श्री राम राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 बोलो सारे। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय अज्ज मती मतियां सारें गी बधाइयां हनुमान दे जन्मदिन दी, हनुमान जयंती दियां मती मतियां बधाइयां। कि अज्ज आह्ले दिन पवन पुत्र हनुमान जी दा अवतार होआ। बोलो हनुमान जी महाराज की जय। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया ओ भैड़े, मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़े मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। रतियां ना खां तरस नहीं आए, रतियां ना खां तरस नहीं आए, रतियां ना खां तरस नहीं आए। प्यार तेरे सब दिल नूं सताया, रतियां ना खां तरस नहीं आए, रतियां ना खां तरस नहीं आए। सानू भुल जान वालेआ, असां बैठे आस लगाई। सानू भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। हरदम दिल मेरा रोंदा सड़दा, रब दी जुदाई तों कहर नहीं करदा, रब दी जुदाई तों कहर नहीं करदा, रब दी जुदाई तों कहर नहीं करदा। हरदम दिल मेरा रोंदा सड़दा, तड़पा, रब दी जुदाई तो मैं भी नहीं तड़पा, रब दी जुदाई तो मैं भी नहीं तड़पा। सानू भुल जान वालिया वे सानू भुल जान वालिया वे अखियों च रोना पै गया। याद हर वेले तेरी आई, अखियों च रोना पै गया। भुल प्यार दी जुदाई, अखियों च रोना पै गया। हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल। हरदम गंद तेरा जग विच होता, साडे नाल प्यार पकड़े, साडे नाल प्यार पकड़े, साडे नाल प्यार पकड़े। हरदम गंद तेरा जग विच होता, साडे नाल प्यार पकड़े, साडे नाल प्यार पकड़े। सानू भुल जान वालिया वे दाती, अज तू बिछोड़े वल लाई। सानू भुल जान वालिया वे दाती, अज तू बिछोड़े वल लाई। अखियां च रोना पै गया जदों याद हर वेले तेरी आई। अखियां च रोना पै गया। मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। हरदम गंद तेरा जग विच होता, साडे नाल प्यार पकड़े, साडे नाल प्यार पकड़े, साडे नाल प्यार पकड़े। सानू भुल जान वालिया वे, असां बैठे आस लाई। सानू भुल जान। बाटे तेरी आई। अखियां च रोना पै गेआ। ओ गैहरी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गेआ। शंकर भगवान। बोलो दाता रणपत देव जी महाराज की जय। हरि ओम। नारायण, नारायण। मिक्सचर दी आवाज है। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सुखदेव भगवान, राजा परीक्षित गी कथा सना दे कि हे राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। सुखदेव भगवान, राजा परीक्षित कौन है? इस पूरे भारत देश का राजा और चक्रवर्ती राजा, पांडवें का पोतरा, इक नंबर भगवान का भगत। बेशक ओह् लोक राजे होंदे हे, पर भगवान दे चरणें च उ'नें लोकें मन लाए दा। इत्थों दी संपत्ति, इत्थों दे सुख दे इन्ना चिर न, जिन्ना चिर इस शरीर च साह है। जिसले साह मुक्की गे ते सब कुछ मिट्टी। अग्गे दी संपत्ति है एह् जेह्ड़ा तुस सत्संग सुना दे। एक घड़ी आदि घड़ी, आदि से पुन्याद, तुलसी संगत साध की, कटे कोटि अपराध। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम सीता राम। तुलसीदास आखा दे, इक घड़ी 24 मिंट, अद्धी घड़ी 12 मिंट, उस कोलू अद्धी घड़ी 6 मिंट। 6 मिंट भी कुसा गी सत्संग लब्भी जाए, 1 करोड़ अपराध ओह्दा बख्शेआ जाए। 1 करोड़, कटे कोटि अपराध। किन्ना फायदा सत्संग च औंदा, किन्ना लाभ है। घर बेहियै तुस इक बारी राम आखगे ते इक गै फायदा होना है, पर इत्थे जे 200 बंदा बेहियै इक बारी राम आखा दा ते 200 बारी राम नाम साढ़े खाते विच जा रहा। और शंकर बाबा आखदे हे, "पार्वती, जिसलै कोई इक बारी राम आखदा ते तिन्न बारी मैं उसी प्रणाम करना।" राम नाम सुनने लेई ते पार्वती मैं शमशान घाट च बौह्ना जाइयै, तां मड़ियें बिच मैं डेरा लाना, सिर्फ राम नाम सुनने लेई। पार्वती पुछदी कि भोले बाबा, तुस शमशान घाट च की रौंह्दे ओ? ते शिव जी आखदे, "पार्वती, सुन, मैं की रौह्ना। जिसलै कोई बंदा मरी जंदा ना, ते उसदी अर्थी लेइयै जिसलै लोक जा दे होंदे, ते मैं कन्नै-कन्नै चली जंदा। कैह्ली भला? ओह्दे पिच्छे जेह्ड़ा 100-200 बंदा होंदा, ओह् केह् आखा दा होंदा? 'राम नाम सत्य है, हरि नाम सत्य है, राम नाम सत्य है।' देवी, ओह् कीर्तन सुनने लेई मैं कैलाश उप्परा धरती पर आई, कीर्तन सुनने लेई। जेह्ड़ा ओह्दे पिच्छे लोक आखा दे होंदे, "हरि नाम सत्य है, राम नाम सत्य है।" बाकी दिक्खो, कुसै ने उसलै कदें आखेआ भी तेरा कारोबार सत्य ऐ, तेरा बपार सत्य ऐ, तेरा घर सत्य ऐ, तेरा रिश्तेदार सत्य ऐ, तेरी दुकान सत्य ऐ? उसलै लोक केह् आखदे? "राम नाम सत्य है।" ते जे उसी बेचारे गी जींदे गी बार-बार सनाए दा होंदा कि तेरा सब कुछ झूठ ऐ, अगर सच्च ऐ ते राम नाम। फिर ओह् कुतै सत्संग सुनदा बेचारा, जींदे उसी सनाना नहीं, मरने दे बाद ओह्दे पिच्छे आखना, "राम नाम सत्य है, हरि नाम सत्य है।" जे जींदे आखे दा होंदा ते ओह् थोह्ड़ा जेहा कारोबार, दुकान, बपार बंद करियै ते घड़ी सत्संग च बौंह्दा बेचारा, ते मैं भी सच्च दा सौदा कट्ठा करी लै। पर मरने दे बाद च आखने दा कोई फायदा? फिर जिसलै उसी फूकदे न ते ओह्दी ताजी चिता सुआह जेह्ड़ी मैं अपने शरीर गी मली लैंदा। शिव जी आखा दे कि इन्ने लोकें दे लेई भगवान दे नां दा कीर्तन कीता, ओह् मैं चिता जेह्ड़ी पूरे शरीर गी मली लैंदा। कैह्ली के राम नाम ओह्दे च मिले दा होंदा। जिसलै मैं ओह् सुआह मलियै कैलाश उप्पर जान लगना ना वापस, 33 करोड़ देवता मेरे पिच्छे-पिच्छे चलन लगी पौंदे कि शिव जी दे शरीर उप्परा कोई सुआह डिग्गे ते अस मत्थे गी लाइयै अपना कल्याण करी लैचे। देवी, राम नाम दी इन्नी महिमा ऐ, इन्नी महिमा ऐ। तो मैं सना रहा हा, अज्ज हनुमान जयंती, हनुमान जी दा अवतार। मैं थोड़ी जेही कथा पैह्ले हनुमान जी दी सनांग, जिदा अज्ज जन्मदिन ऐ। हनुमान जी दा भी आशीर्वाद लैने। पैह्ले कोटि-कोटि प्रणाम स्थान देवता दाता रणपत देव जी दे चरणें च, जेह्ड़े इत्थूं दे स्थान देवता न। एह् दाता देव, थुआड़े चरणें च हाजरी लान लगा, मेरी सेवा जेह्ड़ी ऐ ओह् स्वीकार करेओ। दाते देव अग्गे प्रणाम करियै ते फिर कथा शुरू करचै। इस कल विच दाते कोलों बड्डा कोई देवता नहीं। बड़े-बड़े सिद्ध भी जेह्ड़े दाते देव अग्गे नतमस्तक होई गे, झुकी। तुसें सुनी दी नहीं दाते देव दी कथा? बड़े-बड़े सिद्ध जिंदे नाम चलदे हे दुनिया च, ओह् भी दाते अग्गे नतमस्तक होई गे। उंदी भी पेश नहीं। एड्डी बड्डी हस्ती ऐ दाता। ओह्दा सिमरन करियै, उसी याद करियै तुस कोई कार्य शुरू करगे ओ, थुआड़े उस कार्य विच कदें हार होई नहीं सकदी, नहीं होई सकदी माता। सनांदे न दाते देव दे टैम दी गल्ल। जिसलै चाड़के गी हत्या लग्गी, कोठे दे दाता काठ फूकदा ते बरगे सड़दे नाई। पटारें विच दाता टल्ले फूकदा, पटार सड़दे नाई। हाहाकार मची। 22 मंडियां लट लट करियै बलन लगी पेई। आहा, धन्न दाता देव तेरी महिमा, तौबा तौबा, हे दाता। माता शुक्रा जिसले चिता पर बैठी, परमंडल शिव जी दे जल चढ़ाया, शिव जी दी पूजा कीती, हवन करदे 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 हसदी हसदी चिता दे उप्पर गई। स्वर्ग पंघूड़े दाता बैठे दा, माता अलमा दिक्खा दे। अग्गा पर बैठी दी सेक नहीं लग्गा, क्योंकि सामने दाते दा आशीर्वाद। हसदे हसदे अपने पति लोक गी गई। दाते देव ने उस माता शुक्रा दी चिता दा इक कोला चुक्केआ, 22 मंडियां दराला, 22 मंडियां दराला, इक कोला दराले दे विच सुट्टेआ, पूरा दराला लट लट करियै बलन लगी। हाहाकार होई, धन दाता देव, धन दाता देव, धन धन दाता देव। चर्चा होई। नारायण, ठंडा भी बड़ा होआ, ठंडा भी बड़ा। पैह्ले बंदे दी बुद्धि चाढ़दा ते फिर ऐसा नपदा, ऐसा नेड़ा करदा बंदे गी। ते महाराज जी, रुट्टी बिच चली लगी पे लुड़े, पानी बनी गेआ लहू। हाय हाय, पता लगा हून हत्या लगी। रुट्टी च दाता किरम चलांदा ते लहू पानी बनी जंदा लहू। हैं? कौन बचाए हून दाते कोलू? कौन बचाए? बड़े जतन कीते दाते कोलू बचने लेई। तां दस्से दा, मेहर करे ते तारे दाता, कहर करे ते मारे। उस मौके सनांदे ने कि जख बड़ दे विच इक सिद्ध कनपाटा बड़ा तंत्र मंत्र जानदा, धूनी मारदा, मन्ने दा सिद्ध, जिन बड़ी बड़ियां हत्यां जेह्ड़ियां किल्ली ओड़ी दियां। उस धूनी नाथा कोल कनपट्टा बावा सिद्ध मन्नी दी गद्दी ही कानोआल दे विच। डरदे मारे एह् दरालिये जाई उस धूनी नाथा कोल। आखन लगे, "सानू इक निक्के जे ब्राह्मणा दी हत्या लगी, उम्र 12 साल, दुद्धा आंगर लेखा चिट्टा, चिट्टी धोती, चिट्टा कुर्ता, पग्ग सिरा दे उप्पर, इ'यां दुद्धा आंगर लेखा रंग।" निक्के जे ब्राह्मणा दी हत्या लग्गी दी ऐ, जे तू हत्या गी किल्ली ओड़े ते मूंह मंगा तुगी पैसा देई देगा। ओह् नाथ लालचा च फसी, लोभा च फसी। आखना, "में बड़ियां किल्ली ओड़ियां, एह् निक्की जेही।" ते दाते देव कन्नै, सारे देव शक्तियां कन्नै, राम भगवान कन्नै, हनुमान कन्नै, काली माता कन्नै, शिवजी महाराज कन्नै। औंदी निं कार के रामचंद्र फरमाया, "रणुआ उच्चे तीरथ न्हाई।" कन्नै दाता, कन्नै शुक्रा, कन्नै आलमा माई। पैह्ला तीरथ रणपत दाता, बिच पुरा दे जाए, पुर परमंडल। तीरथ की कीता जंदा? दाते ने बी तीरथ कीता। राम जी ने आखेआ कि जाओ तीरथ करो। तीरथ करने कन्नै देह दी शुद्धि होंदी। तीरथ इक बड़ी अच्छी चीज ऐ। ते गरुड़ पुराण च बी दस्से दा कि जिसलै बंदा मरियै जंदा ते धर्मराज इ'यै पुछदा, "जमराज, ओह् कोड़ेआ कोई तीरथ कीता ही?" बंदा आखदा, "मिगी बेह्ल नेईं लग्गी।" आखदे, "मारो त्रप्पड़ एह्दे सिरै च।" 100 त्रप्पड़ मारदे ते इक गिनदे। कोई कथा सुनी ही भगवान दी? केह् आखना, टैम नहीं ही। आखदे उस समें धूनी नाथ चली पेआ पोथियां लेइयै, ओह् तंत्र मंत्र दियां पोथियें दी पंड चुक्की लेई सिरा पर, दाते गी किल्लने वास्ते, हत्या गी किल्लने वास्ते। अपने आप च मन्ने दा सिद्ध तांत्रिक, पर उसी केह् पता कि दाते दी कमाई किन्नी। गल्ल ते कमाई पर मुकदी ऐ महाराज। उसी नहीं पता कि अग्गें कमाई किन्नी ऐ दाते दी। जिसलै किल्लन चली पेआ, जख बड़ा दा चली पेआ दाते गी किल्लने वास्ते, पोथियें दी पंड चुक्की दी, जेह्ड़े तंत्र मंत्र जानदा हा। सुनेओ दाते दी कथा, सुना करो दाते दी कथा ते अपने टब्बरा गी सना करो, अपने बच्चें गी सना करो। दाते दी कथा थुआड़े घरें होग, तुस सुखी होई जागे। दुख थुआड़ा ड्योढ़ी नहीं लंघन लगे जिस घरा बिच दाते दी कथा हो। सच नहीं आखा, दुख उत्थे फड़की नहीं सकदा, क्योंकि दाते दी कथा जियां जियां सुनदे हो, इयां इयां तुसें ठंड पौग। ये दाते ने आखेआ हा ना उसलै अबदो गी, "जा अबदो, मेरे वंश च जाइयै ते कथा सना, ठंड पवे इ'नें लोकें गी। जिसलै तू मेरी कथा इ'नेंगी सनागा, तुगी ग्यासन देग, बरसोत देग, तेरा गुजारा होंदा, तेरा गुजारा होंदा रौह्ग ग्यासन कन्नै, मेरा परिवार मेरी कथा सुनग ते सुखी होई जाग।" जिस दिन तुस दाते गी भुल्ली गे, जिस दिन दाते दी कथा गी भुल्ली गे, उस दिन थुआड़े उप्पर फाह् बनी जाना, थुआड़े उप्पर बिपता बनी जाना। ते दाते देव दा स्थान ऐ, दाते देव दे स्थान पर इ'यां औना कि साढ़ा बजुर्ग ऐ, साढ़ा माता पिता ऐ, साढ़ा भगवान ऐ, साढ़ा गुरु ऐ। इत्थे जे तुस अहंकार गी लेइयै आगे ओ इस जगह दे उप्पर, हां, इक दूए दे घर नेईं जाओ तुस, नेईं बोलदे ओह्दे, पर इत्थे दाते दा स्थान आ, इत्थे जरूर आओ। ओह् बी दिक्खा दा ही तुसें, ओह् कुतै निं होआ। इक इक बंदा थुआड़े चों दिक्खा दा, केह्ड़ा केह्ड़ा बंदा मेरे स्थान दे उप्पर आनियै सेवा करा दा, हाजरी ला दा। मैं अपनी गल्ल सनाना, साढ़े ग्रां दे बिच 15 घर न, दाते दा स्थान दिक्खेओ जे, रूह खुश होई जाग थुआढ़ा। थुआढ़ा उट्ठने गी दिल नहीं करग, सिर्फ 15 घर। क्यों इन्ना मनदे न दाते दे स्थान उप्पर? साढ़े इक एह् ऐ कि जिसलै दाते दा कार्य होंदा, उसलै सारे गै टुट्टियै पेई जंदे, सारा टब्बर टुट्टियै पेई जा। इक बी बंदा जेह्ड़ा ओह् बाहर नहीं जाई सकदा जिसलै दाते दा कोई कार्य होऐ। आपूं बिच्चें 20 बारी नहीं बोलचे, लेकिन जिसलै दाते दा कार्य होंदा, उस मौके सन सन टब्बरी। और मी दिक्खेआ, जिन्ने बच्चे 1 साल 6 म्हीने दाते दी सेवा कीती, सब नौकर होई गे, इक बच्चा निं रेहा घर बेह्ला, इक बच्चा। क्योंकि साढ़े बच्चे बी उत्थै लग्गे दे होंदे, पूरा पूरा परिवार। और जाइयै तुस स्थान दिक्खेओ, थुआड़ी रूह खुश होई जाए, क्योंकि एह्दे कोला बड्डा देवता गै कोई नेईं। एह्दे तली दे उप्पर सरेआं रक्खी जमाई ओड़दा ऐ। लक्खें दे स्हाबै लोक ऐतवार, पागल होए दे न जेह्ड़े उत्थै जा दे न। जिदी मेला दे उप्पर 30-30, 40-40 लक्ख रपेआ चढ़तल होआ दी ऐ, दुनिया सदाई होई दी ऐ। क्योंकि वरदान ना दाते गी भगवान दा कि कलयुग विच तू प्रत्यक्ष देवता होगा। दाते दा कारज जरूर उत्थे आई जाओ, बच्चें गी सेवा च लाओ। में लिखियै दिन्ना, में अपने ग्रां दी मिसाल देआ दा कि साढ़ा इक बच्चा बी बेह्ला निं तुसें लब्भग। 6 म्हीने सेवा करदे न नौकर दाता, फट मिंटे च उ'नें नौकरी लेई। पर सेवा तन मन धन कन्नै करदा। एड्डी बड्डी हस्ती ऐ जेह्दे स्थान उप्पर तुस बैठे हो, इक मामूली जगह थोड़ी ऐ। जे इत्थे बी थुआड़े कोल नेईं फुर्सत आने दी, ते फिर तुसें गी इन्ना बी सनाई ओड़ना, थुआड़े घरे फिर 20-20 जगह बननी। एह् तुसें सनाई ओड़ना। उ'ऐ दाता भूत बनी जंदा ई फिर, उ'ऐ दाता प्रेत बनी जंदा ई फिर, उ'ऐ दाता फिर भैरो बनी जंदा ई, ते उ'ऐ दाता काली बनी जंदा ई। सच्च निं आखना। जित्थै मर्जी खज्जल होई आएओ, पैरे निं लग्गन। एह् तुसें में स्थाई सनाई ओड़ी। तौबा, तौबा, में कन्नै हत्थ लाने। राह पेई जाने जां बाह पेई जाने, एह् निं फिर पैरे लग्गन दिंदा। जेह्ड़ा बंदा नेईं सिद्धा चलदा, उसी ऐसा रगड़दा, ऐसा रगड़दा, पुत्तर, जित्थूं मर्जी होई जा, स्वर्गा च इत्थै डिग्गदा निं। ते दाएं बाएं डिग्गना, इत्थै झोली अड्डो। एड्डी एड्डी दूरा दुनिया फायदा लेई गेई ते तुस महाराज जी सच्चा सुच्चा देआ। मैं सना दा हा, उस समें धूनी नाथ मन्ने दा सिद्ध कनपटा बाबा, ओह्दे अग्गें कोई हत्या फड़की नहीं सकदी। एड्डा बड्डा तांत्रिक हा रावण आंगू लेखा। जि'यां राम अग्गें रावण दी पेश नहीं गई, बाकी रावण अग्गें कोई देवता भी नहीं खड़ोंदा, इ'यां दाते रणपत देव अग्गें ओह्दी भी पेश नहीं गई। एह् तुसें सब कुछ दिक्खा दा, एह्दा कारज चला दा ना, एह् ओह्दा कारज चला दा। एह् कुसा दा कारज नहीं ऐ, दाते दा कारज। और दाते दा कारज चला दा ते दाता इक इक थुआड़ी हाजरी ला दा। जे नेईं थुआड़ा कोई कारज होआ ते साढ़ी विश्वास च कमी होई सकदी ऐ, साढ़ी श्रद्धा च कमी होई सकदी ऐ, लेकिन मिगी 100% विश्वास ऐ कि दाते दी चरणें लग्गियै बंदे गी नेईं दुख दूर होवे ते फिर ओह्दी विश्वास च कमी होवे। धूनी नाथा ने पंड चुक्की लेई पोथियें दी, सुनी लैओ। मैं मजबूर होई जन्ना होन्ना दाते दी कथा सनाने, मजबूर होई। मिगी स्पैशल लोक जेह्ड़े ना दाते दी कथा वास्ते बुलांदे न, क्या ओह् चाड़क न ते क्या ओह् ब्राह्मण न। गंडली चाड़के दा ग्रां ना, स्पैशल बुलांदा ओह् दाते दी कथा सुनने वास्ते। ओह् आखदे, "जिसलै अस दाते दी कथा सुनने आं, सानू ठंड पौंदी ऐ, क्योंकि ओह् साढ़ा परोह्त ऐ। ते जिसलै अस ओह्दे कोलू बेमुख होन्ने आं, ते अस इ'यां नच्चने आं, जि'यां भूत नच्चदे।" इस करियै परोह्त जी, सानू दाते दी कथा सनाई ओड़ो, सानू शांति मिलदी ऐ, साढ़े टब्बरा गी शांति मिलदी ऐ। मैं तुसें सच्च आखां ना, जि'यां जि'यां तुस दाते दी कथा सुनगे ओ, थुआड़े मन च भी शांति आग, थुआड़े घर च भी शांति आग। क्योंकि कलयुग दा देवता ऐ। और सत्यवादी ब्राह्मण, मैं मजबूर होई जन्ना ओह्दी महिमा गाने च, क्योंकि मेरे च प्रवेश ऐ ओह्दा। मिगी सुआद आंदा, मजा आंदा। कन्नै में सोचना जे अस निं सनागे अपने बच्चें गी, अस निं अपने परिवार गी सनागे, कल गी साढ़े बच्चे भुल्ली जाङन। कल गी साढ़े बच्चें गी कि'यां पता लग्गग कि दादा केह् चीज ऐ? मकेरियें में सतवाह् करा दा हा ते में जित्थै जन्ना उत्थै दाते रणपाल देव दी जै। तुस दिक्खेओ, जेह्ड़ा दाते कोल बेमुख होग, ओह् भड़का दा होग, ओह् अग्गें निं बधी सकदा, पिच्छे आई जाए। मकेरियें में सतवाह् करा दा, मी केह् पता कि इत्थै बी सडोत्रे दा ग्रां ऐ, बाऊपुर, मीरपुर। ते मेरा सुभाऽ, में जित्थै जन्ना उत्थै बोलो दादा रणपाल देव महाराज की जै, क्योंकि में उसी कन्नै लेइयै जन्ना। जवाला माता में सतवाह् करना मठ दे बिच, माता दे मंदर च, लेकिन में स्पैशल ढोल कन्नै लेते दे होंदे, रातीं दादे दी कारक चलदी। हून ते गनी श्याम बचारा चली गेआ, श्याम बी मेरे कन्नै चलदा रेहा। ते रातीं असें दाते दी महिमा गानी, उसी कन्नै रक्खना। जिसलै तुस उसी कन्नै रखदे ओ ना, में 40 विष्णु यज्ञ करी ओड़े, 40, 108 कुंडी। लेकिन तुस जाइयै दिक्खेओ, पैह्ले पूजा उत्थै दाते रणपत देव दी होगी, पैह्ले पूजा दाते दी होगी। जित्थै पोस्टर लग्गे दे होन, उप्पर दाते दा नाम हो। और जित्थै दाते देव दी जै बोलो, उसी कन्नै लेइयै चलना। ते महाराज जी, जिसलै उसी कन्नै लेइयै चलना ना, जिद्धर जन्ना, पता गै नहीं लगदा कि कि'यां फुल्लां आंह्गर लेखा चुक्की लैंदा। केह् महिमा ओह्दी सनां मैं? मैं ओह्दी महिमा गाई गाई मेरा रज्ज गै नहीं पढ़ो, नहीं पढ़ो। छोड़ो सारे द्वारे, इस द्वारे पर आनियै सिर झुकाओ। मी आखा दा, हर इक चीज तुसें लब्भी जाग, लोक दे सुख भी लब्भी जाग, परलोक दे भी सुख लब्भी जाग। मेरा अनुभव है, भी कोई एह् नहीं करा दा, मैं दिला बोला कि प्रत्यक्ष देवता है और बड़ा हाजर देवता है। जिन्न इसी छोड़ेआ, ओह्दे कदें सुख नहीं पाया। धूनी नाथ कान्नोआल गद्दी दा, जख बड़ कान्नोआल पंजाब च मन्ने दा सिद्ध ते कन्न पट्टा बाबा। ओह्दे अग्गें कोई हत्या नहीं ठैहरदी, हत्या त्रास त्रास डरदी ऐ। रावण आंगर लेखा ओह् इ'यां, मतलब, जि'यां रावण हा ना, ते राम ने आनियै ठंडा कीता, इ'यां धूनी नाथ बी गरजदा। सारे द्रालिये गे धूनी नाथा कोल, आखन लगे, "साढ़े पानिया च लहू चला दा ऐ, साढ़ी रुट्टी च कीड़े चला दे न, साढ़े बरगे रेही जंदे ते खड़ सड़ी जंदी ऐ, साढ़े पटारें च टल्ले सड़ी जंदे न। समझ नहीं आवा दी, हत्या लग्गी, असें जाओ जानदे आ, उस हत्या कोल खलासी करा। तुगी मूंह मंगा पैसा ते मूंह मंगा धन दे।" ओह् नाथ धन दे लालच च फसी, उसी नहीं पता कि दाता केह् चीज ऐ। एह् सत्यवादी ब्राह्मण ठौकरें दी पूजा करने आह्ला, डायरैक्ट हनुमान राम कन्नै गल्लां करने आह्ला, चौलें दे दाने दे सुन्ने दियां बिस्कुटां बनाने आह्ला ओह् दाता। मैं तुसें सना दा हा, जिसलै चली पेआ, पोथियां चुक्की दियां पंडा पर, तंत्र तंत्र मंत्र, ते आवा दा हा दाते गी किल्लने वास्तै। मैं थोड़ी एह् कथा सनानी ऐ, अग्गें फिर मैं हनुमान दी सनानी ऐ। मैं प्रणाम करा दा सिर्फ दाते दे, प्रणाम करियै शुरू कर, क्योंकि मेरी मजबूरी है उसी प्रणाम करना, क्योंकि मेरा बजुर्ग आ ओह्। अज्ज जेह्ड़ा बंदा अपने बजुर्गें दी कदर नहीं करदा, उस बंदे दी कदें जिंदगी दे विच कामयाबी नहीं। ओह् नहीं होंदा ते अस नहीं होंदे। तो उस्सा समें महाराज जी निक्का जेहा दाता, आहा, चिट्टी धोती, चिट्टा कुर्ता, तुलसी दी माला गला च। आखदा, "देस ऐ नाथ जी, देस ऐ।" दाते ने आखेआ, "देस ऐ नाथ जी, प्रणाम, देस।" नाथें गी देस आखदे, सानू राम राम आखदे, देस नाथ। नाथ जी कुत्थै जा दे? आखन लगा, कोई वीरपुर ब्राह्मण हत्या लगी दी चाड़के दरानी, उसी किल्लन चले, उसी मटान चले। दाता आखन लगा, "नाथ जी, उत्थै निं जाएओ, ओह् बड़ा जुल्मी होए दा, ओह् बड़ा जुल्म होए दा। उ'नें पापियें गुरु परोह्त मारे दा ई, गुरु बी है ते परोह्त बी है। ते जेह्ड़े गुरु परोह्त गी मारदे न, ओह् हत्या जुग जुग निं मिटदियां। बड्डा जुल्म कीते दे, उत्थै निं जाएओ।" नेईं मुड़ेआ ओह्, क्योंकि लालच, लालच जेह्ड़ा अक्खीं अग्गें आई जाए ते नेईं मुड़ेआ। ओह् आखदा, "मेरे कोल बड़ा असला मसला ऐ, बड़ियां कताबां न, पोथियां न, मी उसी किल्लियै ते परे मारना।" उन्नै आखेआ, "नेईं।" दाते ने अक्क मारी। जिसलै दाते दी अक्क, समझ लै, जिसलै अक्क बज्जी ते कुसै दा भला होई गेआ। दाते दी अक्क, ओह्दी अक्क बज्जी ते कुसै दा भला होई गेआ। ओह् अक्क गै मारदा। दाते ने अक्क मारी, इक अक्क ओह्दी क्रोध दी ते इक अक्क ओह्दी दया दी। जिसलै दाते ने अक्क मारी ना, ते उन्नै आखेआ, "नाथा, घरा सनेहा लै, इक्को अक्का कन्नै मुड़ा मरी गेआ। जा पता कर घर जाई, हत्या ही किल्लन जा।" पता कीता, मुड़ा मरी गेआ। पर लालच इन्ना दित्ते दा हा दरालियें, इन्ना कि ओह् पिच्छे निं गेआ, अग्गें ही आया। फिर अग्गें दाता आई गेआ, खड़ोई गेआ, आखन लगा, "ओ नाथा, नेईं जायां अग्गें।" दो तिन्न बारी जिसलै दाते ने रोकेआ, ओह् मौका बी दिंदा बंदे गी सुधरने दा, बंदे गी सुधरने दा चांस बी दिंदा, मौके बी दिंदा। ते जिसलै बंदा आखे भी नेईं कुछ निं, फिर इत्थूं मुंडी फड़ियै मरोड़ी लैंदा, फिर कुतै इलाज निं होंदा। क्योंकि उ'नें जींदे देह फूकी दियां महाराज जी। जिसलै त्रै बारी चांस दित्ता उ'नें, नेईं धूनी नाथ मुड़ेआ, उसी म्हान है कि मैं कन्न पट्टा बावा, मेरे कोल तंत्र मंत्र पोथियां न। दाते ने जिसलै चौथी बार होई, नाथ सोचन लगा, इ'यै हत्या जेह्ड़ी बार बार मेरे कोल आवा, इ'यै हत्या। उन्न अपनियां पोथियां कड्ढियां ते मारे तंत्र मंत्र शुरू करी ओड़े। है ते भाई चलो, ओह् बी विद्या ऐ, उस विद्या दा बी असर ते होंदा। जिसलै तंत्र मंत्र शुरू करी ओड़ेआ ते दाते गी उन्न किल्ली ओड़ेआ। बड़े बड़े गंदे कोट उप्पर देई ओड़े, बड्डा हारा बिच किल्ली ओड़ेआ, क्योंकि विद्या है। स्वर्ग भगूड़े बैठी दी मां आलमा जगदम्बा दा रूप। उन्नै दिक्खेआ, मेरा पुत्तर नहीं लब्भा। एह् ओह्दा कारज चला दा, सारा परिवार आए दा तुसें दिक्खने वास्तै। माता अलमा ने जिसलै स्वर्ग पंघूड़े बैठे दे दिक्खेआ, पुत्तर गेआ हा मेरा, बा लब्भा दा नेईं। दिक्खेआ ते धूनी नाथ ने खिल्ली ओड़े। उ'ऐ स्हाब जि'यां हनुमान ने चांस देई ओड़ेआ राक्षसें गी, ते राक्षसें ओह्दी दुंबा गी अग्ग लान लगी पे ते बड़े खुश होआ दे, ते बाद च उं'दा गै घर फूकेआ। जिसलै अग्ग ला दे हे, बड़े नच्चा टप्पा दे हे, ते जिसलै घर फकोए ते फिर रोन लगी पे। असुर शक्तियां केईं बारी हावी होई जंदियां, लेकिन असुर शक्तियें दे पैरे नहीं होंदे। दैवी शक्तियां मजबूत होंदियां। उस्सा समें माता ने दिक्खेआ, जिसलै मेरा पुत्तर नहीं लब्भा दा, उसलै माता ने फिर हनुमान गी याद कीता, रामचंद्र गी याद कीता। माता आखदी, "अग्गे मारेआ इ'नें चाढ़ के, हून जोगी सड़दा, जोगी तांत्रिक।" उसलै फिर महाराज जी, जिदी साथ देने लेई हनुमान, भैरो, काली, सारा देव गै आइयै युद्ध करन दाते दी खातर, ते दस्सो, जेह्दे कन्नै इन्ने देवते चला दे न, इन्नियां शक्तियां चला दियां न, ओह्दे कन्नै बंदा अड़ियै बारा खाने। हनुमान ने कोट तोड़ेआ, जेह्ड़े तंत्र मंत्र कन्नै, कोट कन्नै किले दा, ओह् तोड़ेआ। ओह्दियां पोथियां सारियां फूकी ओड़ियां। ते जिसलै पोथियां गै फकोइयां ते अन्ना होई गेआ। ओह् जेह्ड़े बिच मंत्र कलाम लिखे दे हे, ओह् फकोई गे। केह् करे, धूनी नाथ फसी गेआ। जिसलै फसी गेआ, दाता होया ना सिद्धा, जि'यां शनि गी रावण ने पुट्ठा टंगे दा हा लंका बिच। हनुमान जिसलै लंका च मच्छर बनियै फिरा दे हे ना, ते दिक्खेआ ते इक गुफा, इक प्हाड़ी, उस प्हाड़ी दे बिच कुसै दे रोने दी आवाज आ दी, करलाने दी आवाज आ दी। हनुमान ने दिक्खेआ, इस प्हाड़ी गुफा दे बिच कौन करला दा रावण दी लंका च? दिक्खेआ ते रावण ने शनि गी पुट्ठा टंगेआ, लत्तां उप्पर बन्नी दियां, सिर ख'ल्ल, हत्थ बी बन्ने दे, पैर बी बन्ने दे। हनुमान जिसलै अंदर गे, उन्नै आखेआ, "यार, तू कौन आ?" शनि ने आखेआ, "मैं शनि देवता। इ'यां कर के मिगी इक बारी खोल हां, ते फिर मैं रावण गी मजा चखां। इक बारी मिगी खोली ओड़।" कुदरती बंदा बज्झे दा होवे ते ओह् केह् करी सकदा? इ'यां गै शनि गी बन्ने दा हा रावण ने, उन्नै आखेआ, "इक बारी मिगी खोली ओड़ हनुमान, फिर दिक्ख मैं लंका कि'यां दूं दूं करियै जलाना। तेरी मदद करङ मैं।" हनुमान गी आखेआ, "तेरी मैं पूरी हैल्प करङ इस लंका गी जलाने च। सिर्फ मिगी खोल इक बारी, बंधन कोला मुक्त कर, इस दुष्टा ने मिगी पुट्ठा टंगे दा कदूं, मिगी सिद्धा करी ओड़ इक बारी।" ते हनुमान ने उसलै शनि दे बंधन खोले, शनि दियां खोले जेह्ड़े बंधन पाए दे हे, जित्थे बेचारे गी कोई इ'यां जख्म जुख्म होए दे हे, काफी चिरा दा ओह् बन्ने, हनुमान ने उसी शैल सिद्धा कीता, बंधन मुक्त कीता। शनि आखन लगा, "हनुमान, तू मेरी बड़ी मदद कीती ऐ, कुछ वरदान मंगी लै, कुछ मंग मेरे को, तू मेरी बड़ी हैल्प कीती ऐ।" हनुमान ने आखेआ कि मिगी ते चाहिदा कक्ख नहीं, क्योंकि मिगी ते सिर्फ राम चाहिदा, होर कक्ख नहीं चाहिदा, मेरी ते डिमांड कोई नहीं। जे तू कुछ देई सकना ते मेरी हैल्प कर। मैं सीता दी खोज च आए दा, एह् पापी रावण सीता गी चुराइयै लेई आए दा ऐ। मैं राम दा दूत आं, मैं राम दा सेवक आं, जे तू कुछ करी सकना ते मेरी हैल्प कर यार। शनि ने आखेआ, "चिंता नहीं कर, तू मिगी हून खोलेआ ना, तेरी जिसलै लंका, एह् जेह्ड़ी लंका जलाने च मेरा पूरा सहयोग हो।" महाराज जी, जेह्ड़ी लंका जली ही, ओह् शनि दा कोप पेआ रावण गी। रावण ने जिसलै ग्रैह् दिक्खे, पंडित हे दिक्खेआ, उन्नै आखेआ, एह् जेह्ड़ी मेरी लंका हनुमान ने जलाई ऐ, इ'यां जलाई नेईं सकदा। कारण केह् होआ? जिसलै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "शनि ग्रैह् चला दा इस मौके, साढ़ सती चला दी ऐ, शनि गी ते में पुट्ठा टंगे दा ऐ, पर कौन ऐ जेह्ड़ा शनि गी खोह्ल्ली आया?" जिसलै रावण ने दिक्खेआ ते शनि अग्गें मुक्त होई गेदा हा। ओह् जेह्ड़ी लंका जली, ओह् शनि दी द्रिश्टी कन्नै जली। हनुमान दा शनि ने सैह्योग। उसने शनि ने आखेआ, "जा हनुमान, जेह्ड़े शनिवार हनुमान दी पूजा करन, हनुमान उप्पर संदूर चढ़ाङन, शनिवार दे दिन जेह्ड़े हनुमान दी पूजा करन, शनि भगवान आखन लगे, उ'नें लोकें उप्परा साढ़ सती कदें निं होग, मेरे ग्रैह्, नव ग्रैह् उ'नेंगी तंग निं करन।" इस करियै शनिवार हनुमान जी दा पूजन होंदा। शनिवार हनुमान दा पूजन करने कन्नै शनि ग्रैह् जेह्ड़ा बंदे दा शांत होंदा। एह् शनि ने हनुमान गी आशीर्वाद दित्ता, क्योंकि उ'नें रावण दी लंका चों शनि गी मुक्त कीता हनुमान। तो में थोह्ड़ी जेही कथा दाते दी सना दा हा कि उस समें महाराज जी हनुमान जी ने, हनुमान संतें दा रखवाला, तुम रखवारे, साधु संत के तुम रखवारे। जेह्ड़े साधु सुभाऽ दे लोक न, ओह्दा रखवाला हनुमान। हनुमान ने जिसलै कोट तोड़ेआ ना भैरो काली ने, ते फिर पुस्तकां सड़ियां, ते फिर नाथ कुद्धर जावे हून? पुस्तकें दे उप्पर बुड़का दा, ओह् फूकी ओड़ियां। फिर दाता होया ना सिद्धा, उन्नै आखेआ, "सना हां नाथा हून।" उसलै नाथा ने मूंहां बिच घाऽ पाया, द्रुब्बां पाइयां, मूंहां च घाऽ पाइयै खब्बल ते गला च टल्ला पाइयै ते केह् आखेआ, "धन धन दाता रणपत देव की जय।" माफी मंगी उस नाथा ने, "दाता बख्शेआं, गौ बनियै आया, गौ बनियै तेरे दुआरे आया।" ते गौ ब्राह्मण दी रक्षा जेह्ड़ी ऐ, थुआड़े जे देवता संत भगवान, भगवान गी, मैं गौ बनियै माफी मंगा ना तेरे कोल, मिगी बख्शी दे। फिर दाते ने उसी बख्शेआ ते वापस टुरी गेआ, दोबारा इद्धर तुप्पे दा नहीं लब्भी। उन्न ओकड़ा कम्म गै छोड़ी ओड़ेआ, इक धप्पड़ बज्जा दाते दा, कम्म गै छोड़ी गेआ। उन्नै आखेआ, "दोबारा इद्धर लब्भी जा ते याद रक्खेआं, तू गौ नहीं बनदा ते तू इत्थै फूकी ओड़ना होंदा।" ओह् अग्नि पोशाक ऐ महाराज जी। जिसलै दाता कुसै गी मारदा ते अग्नि पोशाक, अग्नि दा घोड़ा, अग्नि दा जोड़ा, अग्नि पोशाक पवाई। तो मैं तां सना दा, इ'यै नेह् सिद्ध बी हारी गे उत्थे, बड़े बड़े सिद्ध जेह्ड़े तांत्रिक रावण आंह्गर लेखा, ओह् बी सिर झुकाइयै नट्ठे इस दाते रणपत देव अग्गें, इस दाते अग्गें पेश होआ। एह्दी जै गै करनी ते एह्दी पूजा गै करनी, और एह्दा पूरा आखना, "दाता, मेरी लाज रक्खेआं, मिगी खट्टियै रक्खेआं, मेरे बाल बच्चे दी रक्षा करेआं। दाता, तेरे कोलू बड्डा कोई देव नहीं ऐ, मैं तेरे बच्चा, तू ऐ मेरी लाज।" जी, तत्ती हवा नहीं बंदे गी लग्गन दिंदा, तत्ती हवा नहीं लग्गन दिंदा। उसलै गै अस दुखी होन्ने आं जिसलै दाते कोलू बेमुख होई जन्ने आं। उसलै दुखी होन्ने आं। तो मैं सनान लगा हा थोड़ी जेही हनुमान जी दी कथा, जिदा अज्ज जन्मदिन ऐ, कि'यां जन्म होया। गौतम ऋषि दी पत्नी हल्या चू इक कन्या पैदा होई, जिदा नां अंजना माता। अंजना। अंजना ने बड़ी तपस्या की पुत्र प्राप्ति। ऋष्यमुख पर्वत उप्पर जाइयै उन्नै घोर तपस्या कीती पुत्रा लेई। इन्ना तप कीता, इन्ना कि जिदी गल्ल गै नहीं। शिव जी महाराज उद्धर गुरु वशिष्ठ राजे दशरथ दा यज्ञ करवा दे पुत्र प्राप्ति लेई। सरंगी ऋषि कोल। सरंगी ऋषि दशरथ दा जुआई बी लगदा। दशरथ दियां चार पुत्तर ते पैह्ले इक कन्या, जेह्ड़ी सुमित्रा दे विचों होई। ओह् कन्या राजे दशरथ ने अपने मित्र राजे रोमपाद गी देई दित्ती। राजे दशरथ दा इक राजा मित्र हा रोमपाद, ओह्दे घर संतान नेईं ही। जिसलै ओह्दे घर संतान नेईं ही ते राजे ने, दशरथ ने वचन कीते दा हा, "जेह्ड़ी मेरी औलाद पैह्ली होग, ओह् में तुगी देनी।" तो राजे दशरथ दे घर ककेई दे विचों इक कन्या होई दी ही, जिसदा नां शांता। ओह् राजे दशरथ ने अपना वचन नभाने लेई रोमपाद राजे गी दित्ती। विभांडक ऋषि दे पुत्र हन सरंगी ऋषि, बाल ब्रह्मचारी। सरंगी ऋषि दा इक सिंग। बिल्कुल ब्रह्मचारी और तपस्वी, उसी पता गै नेईं स्त्री केह् होंदी ते पुरुष केह् होंदा। इन्ना ब्रह्मचारी सरंगी ऋषि जंगल च रौंह्दा हा। विभांडक ऋषि ने उसी पाले दा हा। राजे रोमपाद दी नगरी विच इक बारी काल पेई गेई। 12 साल बरखा नेईं होई, हाहाकार मची। इत्थे साल बरखा नेईं होई ते हाहाकार मची जंदी। राजे रोमपाद ने ब्राह्मणें गी, संतें गी, जोतिशियें गी पुच्छेआ कि मेरे कोल केह्ड़ा पाप होई गेआ जेह्ड़ा मेरे राज विच बरखा नेईं होआ दी? एह् कोई राजे दा पाप होंदा? मेरे पाप कन्नै प्रजा बी दुखी होआ दी, केह्ड़ा पाप होई गेआ? ते कि'यां बरखा होवे ते फिर मेरा राज हरा भरा होवे? बरखा बगैरा ते कुछ भी नहीं, जल बगैरा। उस्सा मौके ब्राह्मणें एह् गल्ल आखी, "राजन, जे बाल ब्रह्मचारी सरंगी तेरे राज विच चरण रखे ते बरखा होई सकदी, नेईं ते नेईं होई सकदी।" क्योंकि सरंगी ऋषि इक ऐसा तपस्वी ब्राह्मण हा, ऐसा योगी सिद्ध हा, जिसी पता गै नेईं कि स्त्री केह् होंदी। ओह् साधु तेरी चरण पाए ते तेरे बरखा होई सकदी ऐ, नेईं ते बरखा नेईं। रोमपाद ने उस समें जेह्ड़ियां अपने नगर दियां वैश्यां, कंजरियां, उ'नें सारियें वैश्यां कंजरियें गी बुलाया। उ'नें आखेआ कि तुस कुसा चाल्ली सरंगी ऋषि गी जंगल विचों मेरे राज विच लेआओ, जेह्दे कन्नै बरखा होवे ते संसार बस्से। उसी कुसा चाल्ली अपना बनाओ, तुसें मूंह मंगा नाम देंग। सारियां वैश्यां चली पेइयां सरंगी ऋषि गी राजे दे नगर च लेआने वास्तै। जिसलै ओह् वैश्या गेई, बड़ी सुंदर वैश्या हा जंगल च, ते जिसलै सरंगी ऋषि दा पिता विभांडक ऋषि अग्गें पिच्छें जंदा हा ना, ते वैश्या सरंगी ऋषि कन्नै खेलन लगी पौंदी ही, गल्लबात करन लगी पौंदी ही, उसी कुसा चाल्ली इस संसार च फसाने दी कोशिश करदी ही। ओह् पुछदा हा कि "देवी, तू कौन आ?" सरंगी ऋषि। ओह् आखदी कि "में स्त्री आं।" ओह् आखदा, "स्त्री केह् होंदी?" आस्ता आस्ता, आस्ता आस्ता ओह् जेह्ड़ी वैश्या हा, उसदे पिता कोलू चोरी सरंगी ऋषि गी नाव उप्पर बठाइयै ते राजे रोमपाद दी नगरी चली गेआ। ओह्दे पिता कोल चोरी। जिसलै राजे रोमपाद दी नगर विच सरंगी रिशी पुज्जे, चौनें पासें दा बदल चलना शुरू होई। तपस्वी साधु हा, कमाई आह्ला साधु हा। जि'यां उन्नै चरण रक्खे, बरखा शुरू होई। पवित्र साधु, इन्ना पवित्र साधु हा जिन्नै राजे दशरथ दा यज्ञ कराया ते चार पुत्तर होए। ओह् सरंगी रिशी। जिसलै बरखा शुरू होई गेई, ओह् जेह्ड़ा काल ओह् खत्म होई गेआ। विभांडक रिशी जिसलै अपनी कुटिया च आए, दिक्खेआ, मेरा पुत्तर कुत्थै ऐ? क्रोध आई गेआ। पता लगा कि इ'यां राजे रोमपाद दी वैश्या आई ऐ ते ओह् लेई गेई अपने नगर च। राजे रोमपाद ने सोचेआ कि ऐसा निं होवे महात्मा श्राप देई ओड़े। पैह्ले श्रापें कोलू डरदे हे लोक। ऐसा निं होवे विभांडक रिशी श्राप देइयै मेरी पूरी नगर गै जलाई ओड़े। उस मौके राजा रोमपाद ने केह् कीता, अपनी कन्या शांता, जेह्ड़ी राजे दशरथ दी कन्या हा, राजे रोमपाद गी दित्ती दी, ओह् शांता दा ब्याह सरंगी रिशी कन्नै करी ओड़ेआ। सरंगी रिशी गी अपना जुआई बनाई ओड़ेआ। ते विभांडक रिशी गी सनेहा भेजेआ कि महाराज जी, थुआड़े पुत्तर दा ब्याह मैं अपनी कन्या कन्नै कीता ऐ। फिर ओह्दा क्रोध शांत होया। ओह् सरंगी रिशी बाल ब्रह्मचारी जिसलै राजा दशरथ गुरु वशिष्ठ कोल गे कि महाराज जी, मेरे घर औलाद नहीं है, संतान नहीं है, तिन्न ब्याह करी ओड़े, कोई पुत्तर गै नहीं है। महाराज जी, जे वंश गै नहीं चलेआ ते तुस परोती कुदी करगे ओ? परोत भी चांहदा कि मेरे जजमाने दा वंश चले ते मेरा भी ग्यासन चलदा रहे। ते महाराज जी, जे अग्गूं वंश गै नहीं चलेआ, सूरज वंश गै नहीं चलेआ, ते तुस परोत कोह्दे बनगे ओ? महाराज, तुस सोचो, जेह्दे कन्नै मेरे घर संतान होवे। उस मौके गुरु वशिष्ठ ने ध्यान लाइयै दिक्खेआ, पोथियां खोलियां, शास्त्र खोले, शास्त्रें च सब कुछ लखोए दा महाराज। शास्त्र ते अक्खां न। तां गीता च भगवान ने आखेआ कि शास्त्र गै गुरु ऐ, शास्त्र कोलू बड्डा गुरु कोई नहीं। कोई ऐसे प्रश्न दा उत्तर नहीं है जेह्ड़ा शास्त्रें च नहीं है। गुरु वशिष्ठ ने आखेआ, कोई ब्रह्मचारी तेरा यज्ञ कराए ते फिर तेरे घर पुत्र होग। कोई बाल ब्रह्मचारी। उसलै सरंगी ऋषि गी यज्ञ कराने लेई बुलाया राजे दशरथ ने, गुरु वशिष्ठ ने। जिसलै यज्ञ होआ दा हा तो लास्ट दिन जिसलै पूर्णाहुति होनी ही ना, ते गुरु वशिष्ठ ने पूर्णाहुति दित्ती। अज्ज भी ओह् परंपरा चली दी ऐ। आहुति दुआनी भी तपस्वी बंदे को चाहिए, पूर्णाहुति। उसलै गुरु वशिष्ठ ने राजे हुंदी पूर्णाहुति दित्ती, राजे कोलू नहीं दुआई, गुरु वशिष्ठ ने दित्ती। जियां पूर्णाहुति गुरु वशिष्ठ ने दित्ती, इयां गै अग्नि कुंड विचों यज्ञ नारायण भगवान प्रकट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। खीर दा प्रसाद लेदा, खीर प्रसाद, चरू प्रसाद, ओह् जिसलै लेइयै ओह् प्रसाद अग्नि देवता ने, यज्ञ भगवान ने गुरु गी दित्ता, गुरु वशिष्ठ गी। उन्नै आखेआ कि हे, एह् लैओ प्रसाद, अपने स्हाबा दा तुस अपने जजमाना गी देओ। आहुति दा हकदार गै ओह् बंदा ऐ जेह्ड़ा गायत्री जपने आह्ला, जेह्ड़ा पवित्र ऐ बंदा। अगर तुस पवित्र होइयै आहुति नहीं देगे ते थुआड़ी आहुति देवी देवते कोल नहीं पुज्जनी, ओह् आहुति रस्ते च राक्षसें खाई खाई। गुरु वशिष्ठ गी चरू प्रसाद दित्ता, "लै अपने जजमान गी देई ओड़ जि'यां देना।" गुरु वशिष्ठ ने ओह् प्रसाद जेह्ड़ा जग्गे कुंडे चू अग्नि देवता ने दित्ता, ओह् राजे दशरथ गी दित्ता। राजे दशरथ ने उस प्रसाद दे त्रै हिस्से दित्ते, त्रै रानियां हियां, त्रै हिस्से दित्ते। इक हिस्सा माता कौशल्या गी दित्ता, दूआ हिस्सा रानी ककेई गी दित्ता, त्रीया हिस्सा माता सुमित्रा गी दित्ता। जेह्ड़ा ककेई आह्ला हिस्सा हा ना, ओह् इक लूंदी आई, चील पक्षी आया। ओह् ककेई दा जेह्ड़ा प्रसाद डूने च हा, डूने च प्रसाद, ककेई आह्ला प्रसाद ओह् लूंदी लेई गेई। ककेई कोल जेह्ड़ा प्रसाद, ओह् लूंदी लेई गेई। लूंदी उस प्रसाद गी लेइयै जा दी ही। ते हनुमान दी माता अंजना जेह्ड़ी ऐ, ओह् ऋष्यमुख पर्वत दे उप्पर तपस्या करा दी। उसी केई चिर होआ हा तपस्या करदे शिव जी दी, पुत्र प्राप्ति नेईं। इक पैरा पर खड़ोइयै तपस्या करदी ही। आकाशवाणी होई कि देवी, तेरी मनोकामना पूरी होई गेई ऐ, झोली अड्डी लै, जेह्ड़ा प्रसाद तेरी झोली बिच पौग, उस प्रसाद गी खायां, तू गर्भवती होई जागी, तेरे घर पुत्र होग। क्योंकि अंजना दा जेह्ड़ा पति ही ना, उसी श्राप केसरी गी, कि ओह् अपने अंश कन्नै पुत्र गी जन्म नहीं देई सकदा। इस करियै अंजना शिव जी दी तपस्या करा दी ही पुत्र प्राप्ति लेई। ते आकाशवाणी बोली कि झोली अड्डी लै, जो भी प्रसाद तेरी झोली च आग, ओह् खाई लैयां, तू गर्भवती होई जाएगी। हनुमान दा जन्म कि'यां होया? सुनो, अज्ज हनुमान दा जयंती, हनुमान दा जन्मदिन ऐ, में तां हनुमान दी कथा सना। उस्सा समें महाराज जी, उस्सा समें ओह् ककेई आह्ला प्रसाद हा ना, जेह्ड़ा जग च मिले दा, ओह् लूंदी लेई गेई। लूंदी उड़दी उड़दी जा दी ही, जा दी ही, जा दी ही। इन्ने चिरै गी जिसले लूंदी उस जगह पुज्जी जित्थै अंजना माता ने झोली अड्डी दी। दूई लूंदी ने दिक्खेआ कि एह्दे मुंहा बिच डूना पता नहीं केह् लेइयै जा दी ऐ। कुछ पक्षी ऐसे पे, उस लूंदी कोलू डूना खोह्न। दो चार लूंदियां होर पेइयां डूना खोह्ने लेई। जिसलै ओह् खोह्ने लेई पेइयां, ओह् प्रसाद लूंदी दे मुंहा चों सुड़केआ ते ओह् अंजना दी झोली च जाई पेआ। ओह् कुदी झोली च जाई पेआ? अंजना दी झोली च। माता अंजना, हनुमान दी माता, जेह्ड़ी पुत्र प्राप्ति लेई तपस्या करै। जिसलै डूना बिच पेआ ते ओह् डूना कुत्थों आए दा हा? राजे दशरथ दे यज्ञ च। उस्सा प्रसाद कन्नै राम दा अवतार होया। जिसलै ककेई दा डूना लेइयै चली गेई लूंदी, ते माता कौशल्या ने सोचेआ, एह्दा बेचारी दा डूना लेई गेई ऐ। माता कौशल्या ने अपने प्रसाद दे दो हिस्से कीते। उ'नें दिनें कोई बैर बरोध थोड़ी होंदा हा। एह् बैर बरोध ते कलयुग च आया। इन्ना ईर्षा लोकें दे अंदर होई गेई, इन्ना बैर बरोध होई गेआ, इन्ना हंकार होई गेआ। ते जदुआं दे लोकें कोल पैसे आए दे ना, लोक इन्ने घमंडी होई गे कि कोई स्हाब नहीं। परवाह गै नहीं करदे। नहीं, सो नीवें होवो, सो झुको, सो झुकगे ओ ते परमात्मा होर तरक्की करग। उ'नें लोकें बिच कोई बैर बरोध नहीं होंदा। कौशल्या ने जिसलै दिक्खेआ भी एह्दा बेचारी दा डूना लेई गे न, अज्जा कल्ला दी कोई होंदी ते कदें नहीं दिंदी। उन्न अपना प्रसाद दे दो हिस्से कीते, इक आपूं खाई लेआ, इक हिस्सा अपना ककेई गी देई ओड़ेआ। ओह् बंदे गी एह् भगवान मिलदा जेह्ड़ा अपने हिस्से बिचों दूए गी खलाए। ते जेह्ड़ा कुसा दा हिस्सा खोहियै खाए, ओह् राक्षस होंदा। खोना राक्षसें दा कम्म ऐ ते देना देवतें दा कम्म ऐ। देवतें दा सुभाऽ देने आह्ला, राक्षसें दा सुभाऽ खोने आह्ला। ते ककेई गी पता लग्गा कि सुमित्रा दा लूना लूंदी लेई गेई ऐ। अपना अद्धा प्रसाद कौशल्या ने सुमित्रा गी देई ओड़ेआ। फिर ककेई गी पता लग्गा कि एह्दे आह्ला लूना लेई गेई ऐ लूंदी, उन्न बी अपने प्रसाद दे दो हिस्से कीते, इक हिस्सा उन्न बी सुमित्रा गी देई ओड़ेआ। किन्ना प्रेम हा तिन्नें रानियें दे बिच। किन्ना प्रेम, तां गै उं'दे घर भगवान आए दा हा भाई। भगवान औंदा गै उ'नें लोकें दे बिच ऐ जि'नें लोकें च प्रेम होवे। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जाननहारा। किन्ना प्रेम ऐ तिन्नें रानियें च। कौशल्या ने बी अपना हिस्सा देई ओड़ेआ, ककेई ने बी अपना हिस्सा देई ओड़ेआ। जेह्ड़ा कौशल्या ने हिस्सा दित्ता सुमित्रा गी, ओह्दे बिच्चों लक्ष्मण पैदा होया। ते जेह्ड़ा ककेई ने अपना हिस्सा दित्ता सुमित्रा गी, ओह्दे बिच्चों शत्रुघ्न पैदा होया। ते जेह्ड़ा ककेई आह्ला लूना हा, ओह् खाद्धा माता अंजना ने, ओह्दे बिच्चों हनुमान जी दा अवतार होया। बोलो हनुमान जी महाराज की जय। दिक्खो, चारे पंजे एह् इक प्रसाद कन्नै बने। माता हनुमान जी माता अंजना दे पुत्तर खुआए, केसरी नंदन खुआए। महाराज जी, समझ आई ना हून हनुमान दा कि'यां जन्म होआ? फिर हनुमान गी बाजू पुत्र आखदे ना, बाजू पुत्र हनुमान जी महाराज। ओह् जिसले लूंदी ने डूना सोड़ेआ ना, ते शंकर भगवान ने बाजू देवता गी आदेश कीता। शिव जी ने आखेआ, हनुमान चालीसा च केह् आंदा? शंकर सुवन केसरी नंदन। शंकर भगवान ने उसले बाजू देवता गी आदेश कीता कि डूना कुसा चाल्ली ख'ल्ल पवा दा, एह् अंजना दी झोली च सुट्टो। बाजू देवता ने भी मदद कीती, शंकर भगवान ने भी मदद कीती हनुमान दा अवतार लैने विच, क्योंकि एह्दा अवतार राम दा कार्य करने लेई होना। ते जिदा राम दा कार्य करना शुरू करे, ओह्दी सारे देवी देवता मदद करदे, सब देवी देवता मदद करदे। एह् भी राम दा कार्य, दाते दा कार्य। इस दाते दे कार्य विच जेह्ड़ा बंदा तमाशा देखो, ओह् घाटे च रहे। शुक्र करना दाता देव, शुक्र है तेरा दरबार च सानू आने दा मौका मिला, इस्सै बहाने तुगी प्रणाम करिए। तो उस्सै समें ओह् बाजू पुत्र भी खुआए ते शंकर स्वयं केसरी नंदन भी खुआए। शंकर अवतार भी खुआए, 11वां रुद्र भी होए ते बाजू पुत्र, बाजू ने भी हेल्प कीती ओह् प्रसाद दे विच। हनुमान जी दा अवतार होया। हनुमान जी कैसे हे? 11वें रुद्र हे। जिसले निक्का जेहा हा ना हनुमान, इक दिन खेला दा हा ते फल खाने दी इच्छा होई। फल खाने दी इच्छा होई। सामने सवेरे सवेरे सूरज चढ़ा दा हा। सूरज जिसले सवेरे सवेरे चढ़े ते इ'यां लाल लाल होंदा नी। हनुमान ने सोचेआ कोई फल ऐ समाना दे उप्पर, लाल लाल फल ऐ कोई। हनुमान ने एड्डी छलांग मारी, एड्डी छलांग मारी कि सूरजा गी फड़ियै ते अपने मुंहा च पाई। बोलो हनुमान जी महाराज। महाराज जी दिक्खो हनुमान कैसे हे, सूरजा गी चुक्कियै ते मुंहा च पाई। ते जिसलै सूरजा गी मुंहा च पाई लेआ, ओह् हनुमान दाते दे कन्नै चला। ओह् हनुमान दाते दे कन्नै चला, जिन्नै धूनी नाथा दा कन्न भन्ने। तो मैं सना दा कि दाता खुद गै हनुमान। उस्सै समें जिसलै सूरजै गी मूंहा च पाई लेआ ते हाहाकार होई गेई, त्राही माम, त्राही माम, सूरज गै निगली ओड़ेआ ते दिन कि'यां चढ़े? फिर रेही रात गै। जिसलै सूरज गै निं रेहा ते दिन कि'यां चढ़ग? जे दिन निं चढ़ग ते नित निजम कि'यां होङन, फसलां कि'यां पकङन? इक दिन बी सृष्टि निं रेही सकदी सूरज बगैरा। उस्सै मौके त्राही, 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 त्राही होन लगी। फिर ब्रह्मा दे आखने उप्पर, देवतें दे आखने उप्पर सूरजा गी हनुमान ने उग्गलेआ। फिर हनुमान ने सूरज भगवान गी अपना गुरु बनाया। हनुमान दा गुरु कौन ऐ? सूरज नारायण। गुरु बगैरा कम्म नहीं चलदा। गुरु हर कुसै गी बनाने पौने। गुरु बगैरा बंदे दी गति नहीं है। गीता विच भगवान ने दस्से दा, जिदा गुरु कोई नहीं, वो अवश्य नरक को जाए। 100% नरक च जाग, उसी नरक कोलू कोई नहीं बचाई सकदा। ये गीता पढ़ी लैओ। इत्थों सिद्धा भगवान ने आखे दा, जिदा गुरु कोई नहीं, कुकर, सुकर, गंधर्व, काक और सर्प, ये तो नीच योनियां हैं, इनसे भी वो मनुख नीच है, जेड़ा बेगुरा संसार दे विच फिरा दा है। ते कबीर ने आखे दा, निगुरा मुझको ना मिले, ते निगुरा मुझको ना मिले, पापी मिले हजार। एक निगुरे के शीश पर लख पापियों का भार। इक निगुरा लख पापी दे बराबर। लख पापी दे दर्शन करने ते इक बेगुरे दे दर्शन करने, इक बराबर। इक बराबर। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़े। कुछ सुन ते अपनी सना, ओ हारां किते साडी गली वल आ, कुछ सुन ते अपनी सना, ताली मारिए। रोज मैं तेरे मंदर आवां, रोज मैं तेरे मंदर आवां, रोज मैं तैनूं याद करावां, रोज मैं तैनूं याद करावां। तुझ बिना, तुझ बिना रोज भला, माता राधिका देव जी दी किरपा ऐ। तां उन्न तुसेंगी अपने दरबार च सद्देआ। तुस अपने पर समझो दादा देव महाराज गी, तां उन्न कोल बठाया। अर्जुन उप्पर मुरली आह्ले दी किरपा हा ते अर्जुन गी ओह् कोल बठांदा। थुआड़े उप्पर दादा राधिका देव जी दी किरपा ते तुसें उन्न कोल बठाए दा। जे नेईं किरपा होंदी ते तुस भी इत्थै नेईं पुज्जी सकदे। अर्जुन बाबू कोल बिठा के, अर्जुन बाबू कोल बिठा के, ओए बारिस दा गल ला के, बारिस दा गल ला के, साधु दे, साधु दे गल ला, साधु दे गल ला। रोज मैं तेरे सत्संग आवां, रोज मैं तेरे सत्संग आवां, रोज मैं तैनूं याद करां, रोज मैं तैनूं याद करां। दे दर्शन दा सुख दे श्यामा। दर्शन दा सुख दे श्यामा। माता अंजना ने इक दिन अपने पुत्तर हनुमान गी आखेआ, "बेटा।" उस दिन मां दा इस संसार विच नाम उच्चा होंदा ऐ, जिदा पुत्तर राम दी सेवा करे जां देश दी सेवा करे, "जा पुत्तर, तुगी में अपना दुद्ध पलाया, मेरी दुद्धा दी लाज नहीं लाया, राम दी सेवा करेआं, तन मन धन कन्नै सेवा करेआं। बच्चू, जे तेरे होंदे राम दुखी होई गेआ, ते समझ लैआं तुगी अपने मां दे दुद्धा दी कसम ऐ, पूरा तन मन कन्नै भगवान दे चरणें लग्गी जाना। तेरा भी जन्म सफल होई जाग, तेरी मां दा भी जन्म सफल होई जाग।" कैसी मां हा जेह्ड़ी अपने पुत्तरा गी भगवान गी सौंपी बैठी। सेवा करेआं, पर ऐसी सेवा करेआं, ऐसी सेवा करेआं कि तेरे होंदे राम गी कोई चिंता नहीं होई। ते वाकया जिन्ना चिर हनुमान राम दी सेवा च रेहा ना, हनुमान दे होंदे राम गी कोई चिंता नहीं। इन्ना ईमानदार सेवादार। सेवा बंदे गी महान बनांदी ऐ। सेवा बंदे दे पाप धोंदी और सेवा गै बंदे दे हिरदे गी साफ करदी। जेह्ड़ी दाते दे घरा दी सेवा, ओह् दाते दी सेवा। धूप धखाई ओड़ना कोई दाते दी सेवा नहीं ऐ। दाते दे घर तुस झाड़ू मारी ओड़गे ओ, दाते दे घर तुस पोचा मारी ओड़गे ओ, दाते दे घर जो कुछ सेवा करगे ओ, दाते दी गै सेवा होगी। मैं सना दा हा कि हनुमान गी पढ़ने वास्ते मां ने सूरज भगवान कोल भेजेआ। सूरज भगवान गी हनुमान ने गुरु बनाया। हनुमान आखन लगे, "महाराज, में तुसें गुरु धारना ऐ।" सूरज नारायण ने आखेआ, "भ्रा मेरेआ, में इक जगह खड़ोता गै नेईं, ते तू मिगी कि'यां गुरु बनाई सकना? गुरु खड़ोग कुतै ते तुगी शिक्षा देग।" हनुमान आखन लगा, "प्रभु, में गुरु तुसें गी बनाना, तुस चलदे रवो ते मिगी शिक्षा दिंदे रवो।" सूरज भगवान चलदे रेह् सत्तें घोड़ें उप्पर। हनुमान रिवर्स चलदे रेह्, सूरज आह्ले पासै मूंह कीता, चलदे चलदे सारियां विद्यां पढ़ी लेइयां। खड़ोते नहीं, बैठे नहीं, रिवर्स चलदे। सूरज दी गति किन्नी, उस कोलू भी तेज हनुमान रिवर्स चलदे रेह्। सूरज आह्ले पासै मूंह करना ते रिवर्स चलना। चलदे चलदे सारियां विद्या हनुमान ने अपने गुरु कोलू पढ़ी लेई। इन्ना बुद्धिमान ऐ। जिसलै सारियां विद्या गुरु कोलू पढ़ी लेइयां, ते फिर हून शिष्य दा धर्म होंदा गुरु दक्षिणा देनी। दक्षिणा की दिन्ने अस? दक्षिणा जिन्ने धोड़ी नेईं देचे, फल साढ़े कोल नहीं आंदा। दक्षिणा जेह्ड़ी ऐ, यज्ञ भगवान दी पत्नी ऐ ते फल उंदा पुत्तर ऐ। जिन्ने धोड़ी साधु ब्राह्मण गुरु गी दक्षिणा नेईं दित्ती जाए, फल उस ब्राह्मण कोल रौंह्दा, जजमान कोल नहीं आंदा। फल जेह्ड़ा ओह् दक्षिणा दा पुत्तर ऐ। अस जिसले घरा बिच कोई पाठ कराने आं महामृत्युंजय दा, रामायण दा अखंड पाठ, गीता दा पाठ, भागवत दा पाठ, कोई भी पाठ करवाने आं, फिर अस कोई बरसगंढ करवाने आं, ब्राह्मण गी सद्दियै फिर अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। की दिन्ने आं भला? केह् कारण ऐ देने दा? जिन्ने धोड़ी ब्राह्मण दी तली पर अस दक्षिणा नहीं धरगे, इन्ने धोड़ी फल साढ़े कोल उस कर्म दा हैनी औना। सुना दे ओ? ओह् फल ब्राह्मण दे कन्नै चली जाना। तां करियै दक्षिणा दित्ती जंदी ऐ। तो जिन्नी अस कर्म करवाने दे बाद च दक्षिणा च देर करगे, इन्नी डबल देने पौंदी। ओह् डबल होंदी जंदी। मते लोकें गी में दिक्खेआ ना, "पंडित जी, ब्याह पढ़ाई ओड़ेआ, आयो कुतै म्हीने बाद, बेह्ले होगे ते लेई आयो दक्षिणा।" समझ लै जे इक ध्याड़ी भी दक्षिणा लेट होई जाए ते फिर उसी डबल दे। सुना दे? जे 1100 देनी होई ते फिर 2200 होई गेई, जे दूए दिन लेनी होई। एह् भी शास्त्र दी इक आज्ञा ऐ, नेईं ते फल नहीं लभदा उस कर्म दा। जिन्नी देर करगे, इन्नी दक्षिणा बधदी जंदी। और जिन्ने धोड़ी ब्राह्मण दी तली पर दक्षिणा नहीं धरगे, फल साढ़े कोला नहीं आना। साढ़ा समां बर्बाद होई गेआ, साढ़े पैसे लग्गे दे बर्बाद होई गे, फल गै नहीं थ्होया ते केह् फायदा समां बर्बाद करने दा ते पैसे बर्बाद करने दा? फल थ्होंदा गै उसलै जिसलै अस ब्राह्मण गी दक्षिणा देगे, साधु गी दक्षिणा देगे। इस करियै कृष्ण भगवान ने भी उसलै आखेआ हा संदीपनी ऋषि गी, "गुरु जी, में तुसें केह् दक्षिणा देआं?" शिव जी महाराज ने भी जिसलै अगस्त मुनि कोलू राम कथा सुनी ते कथा मुक्की ते पुच्छेआ, "ब्राह्मण देवता, में तुसें केह् दक्षिणा देआं?" एह् मर्यादा ऐ, एह् शास्त्र दी आज्ञा ऐ। हनुमान भी हून पुच्छा दा, "गुरु जी, में थुआड़े कोलू विद्या पढ़ी ऐ, में तुसें केह् दक्षिणा देआं?" सूरज भगवान ने केह् आखेआ? सूरज भगवान गी पता हा कि रुद्र अवतार ऐ, एह् शंकर भगवान दा अवतार ऐ हनुमान। एह्दा राम दे कारज लेई अवतार होए। सूरज भगवान ने आखेआ, "जे तू मिगी दक्षिणा देनी ऐ चेला," हनुमान जेह्ड़ा सूरज दा चेला ऐ, "ते मी सुग्रीव दा अवतार लैना। सूरज केह् आखन लगा, "मी सुग्रीव बनियै धरती पर आना ते मेरे पुत्तरा दी तूं मदद करनी।" इ'यै दर्शन। सुग्रीव कोह्दा पुत्तर है? सूरज भगवान दा। कोह्दा? सूरज भगवान। जिसलै भगवान धरती पर आंदे ते देवता बी सारे कन्नै आई जंदे। बाली जेह्ड़ा सुग्रीव दा भ्राऽ, ओह् कोह्दा अवतार है? इंद्र दा अवतार। इंद्र गै आए दा हा बाली बनी, ते सूरज गै आए दा हा सुग्रीव बनी, शिव जी गै आए दे हे हनुमान बनियै, ब्रह्मा गै आए दा हा जामावंत बनियै। एह् देवता हन सारे, कोई बानर बालू थोड़े हन। भगवान दे दर्शनें लेई बानर बालू बी बनने पवे ते बनी जाना चाहिदा। आखदे उस्सा समें दक्षिणा केह् मंगी सूरज नारायण भगवान ने कि मेरा पुत्तर सुग्रीव होना, बड़ा भोला सिद्धा सादा होना बेचारा, भगवान भगत होना, औखे टैम तूं ओह्दी मदद करनी ऐ, इ'यै दक्षिणा ऐ। इस करियै हनुमान सुग्रीव दा मंत्री, सुग्रीव दी मदद करदा। तां करियै गुरु दे वचन गी नभा दा हनुमान। ते सुग्रीव कन्नै रौंह्दा रेहा पर्वत दे उप्पर। बाली कोलू डरदा हा ना सुग्रीव, ते पर्वत उप्पर रौंह्दा हा ते कन्नै हनुमान बी रौंह्दा हा। गुरु दा वचन नभा दा। तां सारी उम्र सुग्रीव दा साथ दित्ता हनुमान ने। सुग्रीव जेह्ड़े सूरज देव दे अवतार हे। तो मी सना दा हा, इक दिन हनुमान दा कम्म, बानर चंचल होंदा। इक दिन हनुमान दा कम्म, जिसलै भुक्ख लगदी ही ना, ते फल खान जंदा हा, ते इ'यां बूह्टे पुट्टी पुट्टी, डाह्लियां त्रोड़ी त्रोड़ी सुट्टा दा हा। मतंग ऋषि दे आश्रम च चली गे हनुमान। जेह्ड़ा मतंग ऋषि दा बगीचा हा ना, फलदार बूह्टे हे जेह्ड़े, उत्थूं फल खा दा ते त्रोड़ी त्रोड़ियै डाह्ले सुट्टा दा हा। शरारती बड़ा हनुमान जिसलै निक्का जेहा हा, पूरा पूरा बूह्टा गै मुंढा पुट्टियै ते ख'ल्ल सुट्टी ओड़दा हा। जिसलै मतंग ऋषि दा बगीचा उज्जड़ेआ, ते मतंग ऋषि ने सोचेआ, "कौन ऐ?" दिक्खेआ ते हनुमान। इन्ना जोर ओह्दे च, जेह्ड़ा बूह्टे गै सारे पुट्टी पुट्टी सुट्टदा जा दा ऐ। एह् ते इक घैंटे च मेरा बगीचा पूरा जुआड़ी ओड़ग। उस्सै मौके मतंग ऋषि ने हनुमान गी सराप देई ओड़ेआ। केह् सराप दित्ता? "जा, तूं अपनी शक्ति भुल्ली जा कर, तुगी अपनी शक्ति चेता नहीं रौह्ग। कोई तुगी शक्ति चेता कराग ते फिर तुगी अपनी शक्ति याद आग।" हनुमान च बल बड़ा है ना, भुल्ली जंदा हा हनुमान। जे बंदे च मते गुण होन ते इक अवगुण भी जरूर बंदे च होंदा। उन्नै आखेआ, "शक्ति तेरे च बड़ी ऐ, बल तेरे च बड़ा ऐ, पर तुगी भुल्ली जा कर कि मेरे च किन्ना बल ऐ। जिसलै दूसरा बंदा तुगी चेता करा करग ते तुगी अपनी शक्ति चेता आवा करग।" हनुमान अपना बल भुल्ली जंदा। सराप हा ना ऋषि दा। जिसलै हनुमान ने समुंदर पार करना हा ना, सुग्रीव गी राम कन्नै मलाने आह्ला कौन ऐ? हनुमान। विभीषण गी राम कन्नै मलाने आह्ला कौन ऐ? हनुमान। हनुमान। तुलसीदास गी राम कन्नै मलाने आह्ला कौन ऐ? हनुमान। हनुमान भगवान कन्नै भी बंदे गी मलाई ओड़दा। हनुमान कोला बड्डा सतगुरु कोई नहीं। तां चालीसे च आंदा, "कृपा करो गुरुदेव की नजर।" गुरु भी है। तां करियै जिसलै समुंदर पार करना हा ते हनुमान, सारे आखन लगे, "100 योजन समुंदर कु'न पार करदा?" 100 योजन समुंदर पार करियै कु'न लंका पुज्जग? सीता लंका बिच ऐ। ते सुग्रीव ने आखे दा हा, "इक म्हीने दा टैम ऐ, जे तुस सीता दी खोज करियै नेईं आई ते नेईं बापस आए ते में बांदरें गी खत्म करी ओड़नी।" राजा ते सजा मौत दे, दंड दे। सारे बानर चिंता च पेदे हे कि थोड़े दिन रेही गे न, म्हीने दी अवधि पूरी होने आह्ली ऐ। ते समुंदर पार करियै कु'न लंका जाग? 100 योजन टप्पियै ते सीता दी खोज करग। ते हनुमान गी अपना बल भुल्ली गेदा हा महात्मा दे सराप कन्नै। चुप करियै बेही रेह्दा हा, बल बड़ा हा, भुल्ली गेदा हा। इन्ने चिरै गी केह् होआ, जामावंत ब्रह्मा दे अवतार हे, बड़े विद्वान हे जामावंत। जामावंत जेह्ड़े बालू हे ना, एह् ब्रह्मा दे अवतार हे। जामावंत जम्मू गै रौंह्दा हा, पीर खोह् गुफा जेह्ड़ी ना, उत्थै गुफा दे बिच इक शिवलिंग ऐ, ओह् उस मौके दा शिवलिंग ऐ, जामावंत दे टैम दा। कृष्ण भगवान ने जामावंत दी कुड़ी जामावंती ब्याही ही, ओह् जम्मू ब्याही ही। तां करियै कृष्ण जम्मू दा जुआई बी ऐ। शिवजी ने बी जम्मू गै ब्याह कीता, ओह् बी जुआई ऐ जम्मू आह्लें दा। शंकर भगवान बड्डा जुआई, कृष्ण भगवान निक्का जुआई। ते जेह्ड़ा हून अवतार होना नी, कल्कि अवतार, एह् बी जम्मू आह्ले दा जुआई ऐ। कल्कि अवतार जेह्ड़ा कलयुग दे लास्ट च होना। भगवान शिवजी बी जम्मू आह्ले दा जुआई, कृष्ण बी जुआई, ते जेह्ड़ा हून कल्कि अवतार होना, एह् बी जम्मू आह्ले दा जुआई। इन्न ब्याह वैष्णो देवी कन्नै करना है ना, कल्कि भगवान। बोलो कल्कि भगवान की जय। कथा नहीं तुसें सुनी केई बारी कि जिसले राम जी गी वैष्णो देवी मिली रामावतार, ते आखन लगी, "प्रभु, मैं थुआड़े कन्नै ब्याह करना।" भगवान ने आखेआ, "इस मौके मैं मर्यादा पुरुषोत्तम आं, मैं इक पत्नी व्रत दा पालन ले लै। इस मौके मेरी पत्नी सीता ऐ।" ते उन्नै आखेआ, "प्रभु, फिर जेह्ड़ी मी तपस्या कीती ज्हारां साल, एह्दा केह् बनग?" वैष्णो देवी आखन लगी, भगवान ने आखेआ, "हून तुगी इंतजार करने पौना।" आखन लगी, "प्रभु, मैं करंग, पर मैं ब्याह थुआड़े कन्नै करना।" भगवान ने आखेआ, "जा फिर जम्मू त्रिकुट पर्वत उप्पर जाइयै बेही जा, लोकें दी मनोकामना पूरी करदी रहो, लोकें गी आशीर्वाद दिंदी रहो। जिसलै कलयुग बिच मिगी अवतार लैने, फिर मैं तेरे कन्नै ब्याह करना।" कल्कि अवतार ने भी ब्याह जम्मू करना। जयकारा वैष्णो देवी दा। बोल सच्चे दरबार की जय। तो मैं तां सना रहा हा, उस समय जामावंत ने हनुमान गी चेता कराया, अपनी शक्ति चेता। अज्ज हनुमान जयंती है ना, हनुमान दा अवतार होए दा अज्ज। जामावंत ने चेता कराया, "हनुमान, तेरे च इन्ना बल ऐ, इन्ना बल ऐ, एह् समुंदर तेरे अग्गें केह्?" जिसलै चेता आया हनुमान गी, कराया जामावंत ने। जामावंत कौन है? ब्रह्मा दा अवतार, विद्वान। ब्रह्मा कौन है? जेह्दे हत्था च चार वेद। इ'यां गै अस बी सारे हनुमान आंगर लेखा भुल्ली गेदे आं अपनी शक्ति गी। हून कोई सतगुरु आग, सानू अपनी शक्ति चेता कराग, ते फिर जिसलै सानू अपना आप दा पता लगग, ते सारे दुर्गुण, अवगुण साढ़े अंदरा नट्ठी जाग। हनुमान ने उसलै विशाल किलकारी मारी। उन्नै आखेआ, "इक समुंदर, 100 समुंदर टप्पी ओड़नी।" ते पैह्ले उ'ऐ हनुमान ऐ जेह्ड़ा मुंडी ख'ल्ल करियै बैठे दा हा। आखदे उस मौके इक साल दे विच हनुमान जेह्ड़ा 100 योजन समुंदर पार करी गेआ। इक साल इन्ना बल है हनुमान विच है। स्वयं शंकर दे अवतार, स्वयं शिव जी दे अवतार। शंकर स्वयं केसरी नंदन। तो जिसलै समुंदर पार करा दे हे ना, समुंदरा दे विचों देवते परीक्षा लेई हनुमान दी। देवते सोचेआ, परीक्षा लैचे, राम दा कार्य करन जा दा, लंका दे विच जा दा, रावण दा स्ट्रिक्टनेस ऐ, रावण दा बड़ा प्रशासन जेह्ड़ा ऐ। परीक्षा लेई लैचे, हनुमान राम दा कार्य करी सकदा कि नेईं? उसलै देवते मिनाक पर्वत गी आखेआ कि हनुमान दा मतेहान लै हां भला, राम दा कार्य करने जोड़ा है कि नेईं है। ते जेह्ड़ा मिनाक पर्वत, ओह् सुन्ने दा प्हाड़, कैह्दा? सुन्ने दा प्हाड़। जिसलै हनुमान उड़दे उड़दे जा दे हे समुंदरा च, ते समुंदरा बिच्चों सुन्ने दा प्हाड़ निकली। बड़ा लालच ते नहीं है इसी कोई, लुभ लालच ते नहीं है? राम दा कार्य उ'ऐ करी सकदा जिसी लालच नहीं हो। लालची बंदा राम दा कार्य नहीं करी सकदा। जिसलै सुन्ने दा प्हाड़ प्रकट होया ते उन्नै हनुमान गी आखेआ, "आ यार, बसोई लै थोड़ा, विश्राम कर लै हनुमान। 100 योजन समुंदर ऐ, बड़ा लंबा चौड़ा ऐ, थोड़ा बसोई लै।" ते हनुमान केह् आखा दा? दिक्खेआ बी हैनी उन्नै सुन्ने दे प्हाड़ा गी। होर बंदा होंदा ते सुन्ने दा प्हाड़ जिसलै दिखदा, सोचदा 2-4 किलो सुन्ना गै लेई गेआ। जि'यां अस वृंदावन जन्ने आं ते साढ़ा मन गै निं रजदा। केईं चीजां खरीददे फिरने, गेदे बांके बिहारी दे दर्शन करने होन्ने आं ते फसी जन्ने आं उत्थै लस्सी पीने च। हनुमान दी परीक्षा होई, सुन्ने दा प्हाड़ प्रगट होया, हनुमान बसोई लै। हनुमान ने आखेआ, "राम के कार्य में विश्राम कहाँ।" जेह्ड़ा राम दे कारज लेई निकले दा, ओह्दे लेई विश्राम है गै नहीं। देवते पास करी ओड़ेआ। देवते आखेआ, "वाकई राम दा कार्य करी सकदा, एह्दे अंदर कोई लुभ लालच नहीं।" तो जिसलै हनुमान समुंदर पार करियै गे, ते महाराज जी, रावण दा इन्ना पैह्रा हा कि मच्छर बी जंदा हा ना, ते ओह् बी पकड़ेआ जंदा। हनुमान ने मच्छर दा रूप धारेआ। जिसलै लंका च प्रवेश करन लगा, ते लंकनी नाम दी राक्षसानी ने हनुमान गी आखेआ, "ओ चोरा, तू मिगी पुच्छे बगैर लंका च कि'यां बड़ा दा? तू मिगी पुच्छे बगैर लंका च कि'यां बड़ा?" दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदे आ साडे वेड़े। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां नहीं आइयां, तैनूं साडियां यादां नहीं आइयां। पगड़ियां तेरे नाल भेटां लाइयां। तेरे नाल भेटां लाइयां। पगड़ियां मैं हाय मंग छपाइयां। नारायण। आओ सारे उस गंगा दे किनारे, जित्थे 88,000 ऋषि मुनि बेहियै श्रीमद् भागवत महापुराण दी कथा सुना दे। सुखदेव महाराज कहते हैं, राजन, इस संसार विच दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश। सूरज वंश विच भगवान राम ने अवतार लिया, जिंदे औने कन्नै इस वंश दा नाम बड़ा उच्चा होई जाएगा। कोई नलायक जम्मी पवे कुसा दे वंश विच, ते वंश दा भट्ठा बनी जंदा। ते कोई दाता रणपत देव जैसा पुत्र कुसा वंश विच जम्मी पवे, ते ओह वंश सूरज आंग लेखा चमकन लगी पौंदा। बोलो दाता रणपत देव महाराज। इस 32 गोत्र सडोत्रे दे परिवार विच दाते दा अवतार होया। अज्ज महाराज जी दाते देव दी बजह कन्नै इस कौम गी कोई जानदा, इस वंश गी जानदा। इ'यै ले बड़े घट्ट होंदे। सूरज वंश च भगवान आए, जिंदे आने कन्नै वंश चमकी गेआ। चंद्र वंश च कृष्ण भगवान आए, जिंदे आने कन्नै भी वंश बड़ा उच्चा होई गेआ। वंश ते होर भी बड़े चले, पर एह दो बड़े चले, जिंदी सुखदेव मुनि ने महिमा गाई। सूरज वंश कुत्थों चलेआ? भगवान नारायण दी नाभि विचों कमला दा फुल्ल, उस फुल्ला विचों ब्रह्मा जी पैदा होए। ब्रह्मा जी पुत्र होए मरीच ऋषि, मन च पैदा होए। ब्रह्मा दे मन कन्नै मरीच ऋषि पैदा होए। मरीच ऋषि दे पुत्र होए कच्छप ऋषि। कच्छप ऋषि दे पुत्र होए सूरज नारायण भगवान। बोलो सूरज नारायण भगवान की जय। सूरज कोदे पुत्र न? कच्छप ऋषि, माता अदिति। अदिति दे पुत्र होने करियै सूरज गी आदित्य भी आखदे। सूरज भगवान दी ने विश्वकर्मा दी कुड़ी संध्या कन्नै ब्याह कीता। उस संध्या चों दो जागत ते कुड़ी पैदा होई। ते सूरज वंश कि'यां चलदा? जेह्ड़े संध्या च दो जागत पैदा होए, इक होआ जमराज, जेह्ड़ा जमपुरी दा मालक, जित्थै हर कुसै ने अपना लेखा देन जाना। जमराज दी कथा सुनने कन्नै बंदा जमपुरी च निं जंदा। एह् जमराज कोह्दा पुत्तर ऐ? सूरज भगवान दा, जेह्ड़ा जमपुरी दा मालक ऐ, जिसी धर्मराज बी आखदे। ते बड्डे पुत्तरा दा नां हा वैवस्वत मनु। दो मनु होए, इक वैवस्वत मनु होआ ते इक स्वायम्भुव मनु होआ। स्वायम्भुव मनु दी कथा जेह्दे बिच्चों उत्तानपाद ते प्रियव्रत, देवहूति, आकूति और प्रसूति होई। इक मनु जेह्ड़ा वैवस्वत सूरज दा पुत्तर होआ, उसी वैवस्वत मनु आखदे, जित्थूं सूरज वंश चलेआ। इक ओह् जेह्ड़ा मनु, जेह्दी पत्नी दा नां शतरूपा। नारायण। मनु ते जमराज संध्या च दो पुत्तर पैदा होए, इक कन्या पैदा होई। कन्या कौन ऐ? जमुना मैया। बोलो जमुना मैया की। एह् जेह्ड़ी जमुना ऐ, एह् बी सूरज पुत्री ऐ और जमराज दी भैन ऐ ते कृष्ण भगवान दी पत्नी ऐ जमुना। एह् सूरज दी जन्मोत्री दा निकली। फिर सूरज भगवान ने इक टैम संध्या सूरज गी छोड़ियै चली गेई पेके चोरी। ते बच्चे हे जेह्ड़े त्रै, ओह् अपनी भैनां गी सौंपी गे। दोए भैनां जुड़वा हन, इक्को लेइयां, सेम, पहचानी नहीं सकदा। संध्या दी एह् दूई भैन ऐ छाया, इक गी सपाल ते दूई सामनी कर पनसोंदी होंदी। इक दिन संध्या सूरज गी बगैर सनाए गै टुरी गेई घर पेके, अपने बच्चे छाया गी सौंपी गेई अपनी भैन, भैने गी पाले। आपूं टुरी गेई, जिसलै पेके गेई विश्वकर्मा कोल ते उन्न घर नहीं बड़न दित्ता। पिता ने आखेआ, "तू कल्ली आई, तेरा पति कुत्थै ऐ, तेरे बच्चे कुत्थै न? जे तू बच्चे ते पति बगैरा रुस्सी आई ऐ ते मेरे घर नहीं।" फिर ओह् ना पेके रेही ते ना सौह्रे रेही, ओह् जंगलें च जल्दी पुज्जी। जंगलें च टुरी गेई ते तप करन लगी पेई, कोढ़ी बनी। संध्या ने रूप बटाया, उ'नें दिनें बटाई लैंदे हे लोक रूप, कोढ़ी बनियै तपस्या करी। सूरज गी कोई पता नहीं कि मेरी पत्नी चली गेदी ऐ, ओह् छाया ही गै अपनी पत्नी समझा दा। फिर छाया बिच्चों शनि दा जन्म होआ। कोह्दा? शनि। शनि जेह्ड़ा बी सूरज दा पुत्तर ऐ। शनि बी सूरज दा पुत्तर ऐ। शनि छाया दा पुत्तर ऐ ते जमराज संध्या दा पुत्तर ऐ। एह् दोए सूरज दियां पत्नियां न। दिक्खो सनातन कुत्थै गेआ जे सूरज दा जन्म बी दस्सा। छाया बिच्चों इक शनि पैदा होए, सूरज दे पुत्तर, इक कन्या पैदा होई, जेह्ड़ी जम्मू आह्ली तप्ती नदी। एह् जेह्ड़ी जम्मू आह्ली तवी नदी, एह् कोह्दी कुड़ी ऐ? सूरज भगवान। बोलो तप्ती मैया की। जमना ते तप्ती दोए भैन ते दोए सूरज दियां पुत्रियां, दोए नदियां। उस इक दिन जेह्ड़ी छाया हा, ओह् अपने बच्चें गी शैल सांभियै रखदी ही, ते जेह्ड़ी संध्या दे बच्चे हे, जमराज, जमना, इ'नेंगी पुछदी गै नेईं। कोई बेही बासी रुट्टी देई ओड़दी, अपने बच्चे शैल सांभी सांभियै रखदी। देखभाल करन लगी पेआ। इक दिन जमराज स्याना होई गेदा हा, उसी पता लग्गा कि साढ़ी मां नेईं, जे मां होंदी ते साढ़े कन्नै भेदभाव कैह्ली करदी? जमराज ने अपने पिता सूरज गी सनाया कि एह् साढ़ी मां नेईं। सूरज ने पुच्छेआ, "तू कौन आ?" ते ओह् बोली गेई कि "में थुआड़ी पत्नी असली नेईं ऐ, में नकली आं। असली पत्नी ते तुस चली गेदी कदूं दी।" उस मौके सूरज भगवान अपनी पत्नी गी तुपदा तुपदा पैह्ले ते गेआ सौह्रे। विश्वकर्मा गी पुच्छेआ, उन्नै आखेआ, "भई आई ही, पर मी बड़न नेईं दित्ती।" फिर लगा तुप्पन घरै आह्ली, घरै आह्ली बगैरा बच्चे थोड़े पलदे, जनानी बगैरा घर गै नेईं चलदा, घर बर्बाद होई गेआ। सूरज भगवान लगे अपनी पत्नी गी तुप्पन, लगे तुप्पन, तुप्पी तुप्पी परेशान होई गे। इक दिन रस्ते च नारद मिले। नारद ने दिक्खेआ सूरज भगवान बड़े परेशान न। नारद, जिन्ने दुख कटदा कोई साधु गै कटदा, नारद साधु है। नारद ने आखेआ, "महाराज जी, बड़े परेशान हो, केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "मेरी घरै आह्ली गुआची गेदी, कुतै दिक्खी होऐ नारद तुसें?" आखदा, "जिस रूप बिच थुआड़ी पत्नी ऐ, तुस पहचानी नेईं सकदे। ओह् बने बिच घोड़ी बनियै ते तपस्या करै।" जिसलै सूरज भगवान गे, नारद ने दस्सेआ ते अग्गें घोड़ी बनी। सूरज भगवान गी आखन लगे, "तू इत्थै इक बैठी दी, बच्चे दे खज्जल होआ दे, घर चल।" ओह् जेह्ड़ी संध्या, जिन्ना चिर घोड़ी बनी ना, ओह्दे बिच्चों जेह्ड़े बच्चे पैदा होए, ओह् दो अश्विनी कुमार होए। बोलो अश्विनी कुमारों की जय। जेह्ड़े डाक्टरें दे वैद न, ओह् अश्विनी कुमार, ओह् बी सूरज दे पुत्तर। एह् बी दोए सूरज दे गै पुत्तर होए, अश्विनी कुमार दे। इ'नें वैद आखदे, डाक्टरें दे वैद, जि'नें च्यवन ऋषि गी बुढ़ापे उप्परा जवानी दित्ती ही, ओह् अश्विनी कुमार। तुसें इक डब्बी निं दिखदे निक्की जेही, ओह्दे पर लिखे दा होंदा, "च्यवनप्राश खाओ ते बुढ़ापे से जवानी पाओ।" ओह् जिस बावे दा उप्पर फोटो ना, ओह्दी गल्ल करा दा। ओह् च्यवन ऋषि। हजारें सालें दे बुड्ढे उप्परा उ'नेंगी जुआन जेह्ड़ा कीता हा अश्विनी कुमारें, एह् बी सूरज दे पुत्तर होए। जेह्ड़ा सूरज दा बड्डा पुत्तर हा ना मनु, उसी अयोध्या दा राजा बनाया। ओह्दे घर संतान नेईं ऐ, औलाद नेईं ऐ, इ'यां दुखी जेहा रौंह्दा हा। इक दिन राजा मनु गुरु वशिष्ठ कोल गे। जिसलै पैह्ले कुसै पर परेशानी, दुख आंदे हे ते अपने गुरु महाराज कोल जंदे हे। ते गुरु महाराज जेह्ड़े वेदें उप्परा, पुराणें उप्परा, शास्त्रें उप्परा मसला हल करदे। शास्त्रें, वेदें च कोई ऐसा नेईं ऐ जेह्ड़ा बंदे दा आंसर नेईं लब्भदा। अज्ज लोकें ओह् पढ़ना बंद करी ओड़े, जेह्दे कन्नै लोक भड़का दे। सच में आखना, जे कदें अस वेद, शास्त्र, पुराण पढ़गे ते साढ़ी भड़कना बंद होई जाग। असें घर रक्खी ओड़े दे, इन्नी उप्पर मिट्टी जम्मी दी, केह् फायदा ओह् रक्खने दा? तां रक्खने जे पढ़ने न, जे पढ़ने नेईं ते फिर रक्खने दी लोड़। ते गुरु बी तां बनाना जे भगवान गी मिलना ऐ, इ'यां कोई लोड़ नेईं बनाना। आखदे उस समें राजा मनु गुरु वशिष्ठ कोल गे। गुरु वशिष्ठ जेह्ड़े सूरज वंश दे परोह्त, कुल परोह्त, परोह्त उसी आखदे जेह्ड़ा जजमान दा हित करे, ओह् परोह्त होंदा। जजमान कोलों अच्छे अच्छे कर्म करवाए ते जजमान दी डुबदी नैया पार लाए, ओह् परोह्त होंदा। परोह्त एह् निं कि छड़ा ग्यासन लेआ ते तुरदे होए। नेईं, परोह्त च इन्नी समर्थ होनी चाहिदी कि जजमाना दा बेड़ा बन्ने बी लाना चाहिदा। जिसलै गुरु वशिष्ठ गी ब्रह्मा आखन लगे कि तू सूरज वंश दा परोह्त बन, परोह्त बगैरा, जिदा परोह्त नहीं ना कोई, ओह्दा कल्याण होंदा नहीं। परोह्त जरूरी। जियां साढ़े दाता देव जी दे पिता बाबा लद्दा जेह्ड़े 84 पिंडें दे परोह्त, 84 पिंड दे परोह्त दाता बाबा लद्दा जी। एड्डी बड्डी बदेसी ते ठौकरें दी पूजा। पालकी दे विच परोह्त गी लियांदा। परोह्त एह् निं कि साढ़ा सगले विच गै कड़छ मारे, परोह्ता दी पूजा भी करनी पौंदी। अजकल ते परोह्त लोकें रक्खे दा भी जा सगले ते दाल बनांदा र'वै ते चखदा र'वै दाल। जिसलै वशिष्ठ गी ब्रह्मा जी ने आखेआ, "तू सूरज वंश दा परोह्त बन," ते गुरु वशिष्ठ ने ना करी दित्ती। आखदा, "मी निं परोह्त बनना।" उन्नै आखेआ कि, उन्नै आखेआ, "परोह्ती कर्म कोई अच्छा नहीं है।" केह् गल्ल? उन्नै आखेआ, "दान लैने।" ते दान लैंदे, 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 लैंदे इक दिन आदत भुल्ली जंदी देने दी। ते जे बंदा देवे नेईं ते नरक आई जंदा। एह् बी सुनी लैओ, देना, लैने कोलू डरना ते देने गी खु'ल्ला देना। जेह्ड़ा दान नेईं करदा, ओह् गरीब गै रौंह्दा। एह् गरुड़ पुराण च बी लिखे दा। जेह्ड़ा दान नेईं करग, ओह् जिंदगी च कदें तरक्की नेईं करग, ओह् कदें अमीर नेईं होई सकदा। जेह्ड़ी चीज तुसें मती चाहिदी, ओह् मती बंडो। सुख चाहिदे, सुख बंडो, सुख देआ। दुख चाहिदे, दुख देओ लोकें गी, दुख मते आओ। दान नहीं जेह्ड़ा करदा बंदा, ओह् गरीब रौंह्दा। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "मैं परोह्ती नहीं लैनी।" कैली? कि परोह्त कर्म अच्छा नहीं, दान लैने आह्ला। ते दान लैने, लैंदे, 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 लैंदे बंदा देना भुल्ली जंदा। जिसलै देना भुल्ली जंदा ते बंदा भट्ठा बेही जंदा। मैं कल भी तुसेंगी सना दा, इक देवतें दे पैसें कोलू बचना, इक साधु ब्राह्मण दे पैसें कोलू बचना। देवतें दा द्रव्य, साधु ब्राह्मण दा द्रव्य, गराई दा पैसा, तौबा, तौबा, हे भगवान, एह् बंदे दा भट्ठा बंद कर। सच नहीं आखदा। इंदे लेई बोझा गै बक्खरा रक्खना। ते एह्कड़े पैसे मता चिर घर निं रक्खने। सुनी लैओ ध्रोइयै। जेह्ड़े गराई दे पैसे न, ओह् मता चिर अपने घर निं रक्खने, ओह् बैंक च गै खरे। जेह्ड़ा बंदा गराइयें दे पैसे मता चिर घर रखदा, ओह्दा बी भट्ठा बेही जंदा। सुनी लैओ, नेईं ते दिक्खी लैओ, जिन्नै रक्खे दे होग ना, उसी चैक करी लैओ। एह् शास्त्र आखदा। फिर देवी देवते दा, देवी देवते दा जेह्ड़ा चढ़ावा, ओह्दे कोलू बचना, ओह् बी बंदे दा भट्ठा बन जंदा, ओह् बी बोझा बक्खरा रखदा। फिर तीसरा आई गेआ साधु ब्राह्मण दा पैसा, एह् जैह्रा कोलू भैड़ा होंदा। देवतें दा पैसा, साधु ब्राह्मण दा पैसा ते ग्राही दा पैसा जैह्रा कोलू जरीला होंदा। जैह्रा कन्नै ओह् बंदा मरदा जेह्ड़ा जैह्र खाए, पर जेह्ड़ा ग्राही दा पैसा, देवतें दा पैसा खंदा, ओह्दा वंश खत्म होई जंदा। एह् शास्त्र आखदा। तो एह् बोझे गै बक्खरे रक्खे दे। एह् अपने बी निं पैसे मंगाने। एह् केह् होंदे? एह् बंदे मरने दे बाद च प्रेत बनदे। जेह्ड़े एह्कड़े पैसे खर्चदे अपने, ओह् प्रेत बनदे। और प्रेत योनि सब तों गंदी योनि। कल सुनी निं तुसें कथा धुंधुकारी? मूंह सीते दा हा, खाने गी बिष्टा दिंदे हे, उल्टी दिंदे हे, कफ दिंदे हे, प्रेत दा एह् खाना। ओह् 100% प्रेत बनदे जिन्न एह्कड़े पैसे खाद्धे होंदे। बोझे बक्खरे लाई लैने, अपने आह्ले पैसे आह्ला बोझा बक्खरा, ग्राही आह्ला, देवतें दा पैसे आह्ला बोझा बक्खरा। ते एह् पैसे मता चिर अपने घर निं रखदे। माता लेइयै बेही गे। एह् पैसे जल्दी जल्दी लाई ओड़ने इ'यै नेही जगह। शास्त्र आखा दा महाराज जी। मैं गल्ल सना दा हा कि गुरु वशिष्ठ परोती नहीं लै दा, आखा दा परोत कर्म अच्छा नहीं। कैली के दान लैने आह्ला लैंदा लैंदा इक दिन बंदा देना भुल्ली जंदा। इन्ना लालच बधी जंदा, इन्ना देने दी उसी आदत गै नहीं रौंह्दी। ते जिसलै बंदा देना बंद करग ते ओह्दे लेई नरक त्यार। देना सिक्खना, लैने कोला डरदा। पर हून जे कोई परोह्त ते ब्राह्मण ने गै बनना, जे परोह्त नहीं बनग तां भी धर्म खत्म होई जाना। उसलै ब्रह्मा ने आखेआ, "वशिष्ठ, जे ब्राह्मण नहीं परोह्त बनग ते दुनिया कुसी बनाग? जे ब्राह्मण नहीं परोह्त बनग ते धर्म खत्म होई जाग। परोह्त ते ब्राह्मण भी गै बनना।" आखदा, "महाराज जी, लैने आह्ला कम्म।" उन्नै आखेआ, "जा, किस लेई तू परोह्ती कोलू डरा दा?" उन्नै आखेआ, "महाराज, मनुक्ख जन्म बड़ा औखा मिलदा, मी भगवान दा भजन करना, मी भगवान गी पाना, मी महाराज जी एह्कड़े चक्करें च नहीं पाओ कि मी चबरियां कट्ठियां करां ते बारखियां कट्ठियां करां ते बरसोतां कट्ठियां करां, मी भगवान गी मिलने लेई मनुक्ख जन्म धारे दा, ब्राह्मणें दे घर जन्म मिले दा, भगवान गी पाने लेई।" ब्रह्मा ने आखेआ, "जा वशिष्ठ, तू परोह्ती स्वीकार कर, तू परोह्त बन, जेह्ड़ा भगवान लोक जप करियै पांदे न, तप करियै पांदे न, यज्ञ करियै पांदे न, व्रत करियै पांदे न, तीर्थ करियै पांदे न, ओह् भगवान तेरा चेला बनग ते तू ओह्दा गुरु बनग।" एह् लालच दित्ता ब्रह्मा। तू भगवान दा गुरु बनग ते भगवान तेरा चेला बनग। इस लालच दी खातर गुरु वशिष्ठ परोह्त बने, नहीं ते ओह् परोह्त बना गै नहीं। नारायण। ते अजकल कुसै गी आखो कि तू साढ़ा परोह्त बन, भावें गायत्री मंत्र नहीं आंदा होगा, आखदा, "ठीक है, सांभी लै।" पैह्ले लोक परहेज करदे। महाराज जी, फिर गुरु वशिष्ठ ने सूरजवंशी दी परोह्ती लेई। परोह्त दा मतलब केह् ऐ कि परोह्त ओह् होंदा जेह्ड़ा जजमाना कोलू अच्छे अच्छे कर्म कराए, अच्छे अच्छे कर्म कराइयै जजमाना दा बेड़ा पार लाए। साढ़ी ग्यासन नहीं लैने आह्ला, साढ़ा बरसोत नहीं लैने आह्ला, जजमाना गी तारना भी एह् परोह्ता दा कम्म ऐ। परोह्त विद्वान भी होना चाहिदा, परोह्त वेद शास्त्र दा ज्ञाता भी होना चाहिदा, परोह्त हर इक शास्त्र दा मर्म जानने आह्ला होना चाहिदा। जि'यां गुरु वशिष्ठ महाराज, जि'यां साढ़े बाबा लद्दा जी, दादा रणपत देव जी, तपस्वी, फिर परोह्त बनने दा मजा। ते जे गायत्री भी नहीं जपदे ते फिर कोई फायदा नहीं। 4-4, 5-5 घैंटे बाबा लद्दा दाता रणपत देव ठौकरें दी पूजा करा दे। और ठौकरें दी पूजा साढ़े सनातन धर्म च उच्ची श्रेष्ठ पूजा ऐ। ओह् कृष्ण ऐ ठाकुर। ठौकर कोई पत्थर नहीं, ठाकुर कृष्ण ऐ। जि'यां 24 अवतार भगवान ने ले दे न, इ'यां भगवान ने इक अवतार सालीग्राम दा लिया। बोलो सालीग्राम भगवान। एह् कोई मत सोचेओ कि कोई इ'यां होंदे न, भगवान कृष्ण ऐ। सालीग्राम दे दर्शन करने ते कृष्ण दे दर्शन करने इक बराबर ऐ। इत्थूं सिद्धा दस्से दा ऐ पुराने च, जित्थै 12 मूर्तियां सालीग्राम दियां होन, दक्षिणवर्ती शंख होवे, तुलसी दा वृक्ष होवे, 4 योजन कोई बंदा मरे, कीड़ा मरे, ते ओह् बैकुंठ गी जंदा ऐ। 4 योजन दुआले बैकुंठ गी जा, कीड़ा भी कोई मरे। महातीर्थ होंदा। जिस मंदिर विच मूर्तियां ज्हारां होन, सालीग्राम नेईं होवे, ओह् मंदिर अधूरा होंदा। और जिस मंदिर च मूर्ति कोई नहीं होवे, सालीग्राम होन, ओह् मंदिर पूरा होंदा। पैह्ले मूर्तियां नहीं होंदियां, पैह्ले साढ़े सालीग्राम होंदे, जेह्ड़े विश्वामित्र अगस्त मुनि करदे, सालीग्राम दा होंदा। वीरपुर जेह्ड़ा उप्पर मंदिर ऐ नरसिंहे दा, उत्थै सालीग्राम भगवान होंदे। एह् मूर्तियें आह्ला जमाना ते कलयुग च आया ऐ। कैली आया ते कलयुगी लोकें दा मन जेह्ड़ा कुतै लग्गना नहीं, इस करियै चलो मूर्ति च ते लग्गग नहीं। सालीग्राम दी पूजा दा फल 1000 गुना ज्यादा ऐ। तां करियै दाता देव करदे, बाबा लद्दा करदे। सालीग्राम दी पूजा दा आनंद बड़ा ऐ, पर सालीग्राम दी पूजा करने लेई बड़ी पवित्रता चाहिदी, बड़ी शुद्धता चाहिदी। सालीग्राम दी पूजा करने लेई गौ भी चाहिदी, क्योंकि सालीग्राम दा पूजन दुद्धा कन्नै होना, देहियां कन्नै होना, घ्यो कन्नै होना, ओह् कुत्थों लैना? ओह् बजारें दा थोड़ी चलना। उ'नेंगी स्नान ते गवा दे दुद्धा कन्नै होंदा। फिर गौ भी चाहिदी, इन्ने स्यापे कु'न करे? पर जेह्ड़ा बंदा सालीग्राम दा पूजन करदा, महाराज, ओह्दी रीस कोई नहीं, कोई नहीं। सवेरे मैं 5 घंटे सालीग्राम दा पूजन करदा, 5 घंटे सवेरे। और मेरे कोल कोई 40 सालीग्राम है, ओह् भी प्राचीन, उस समें दे, जिस समें दे तुस मेरे कोल आगे ओ, तुसें 24 अवतारें दे दर्शन होगे। बक्खरे बक्खरे सालीग्राम, मत्स्य भगवान दे दर्शन होगे, नरसिंह भगवान दे दर्शन होगे, राम भगवान दे दर्शन होगे। मतलब बक्खरे बक्खरे चिन्ह लब्भगन तुसेंगी 24 अवतारें दे। और सवेरे मैं 5 घंटे पूजा करियै, हवन करियै, फिर कथा करनी। 5 घंटे नित नियम करना, खूब डेली हवन करना। 1 क्वांटल घ्यो मेरा साला दा देसी घ्यो लगदा, 1 क्वांटल, और जेह्दा इक डब्बा जेह्ड़ा 1000 रपेऽ दा होंदा। 100 किलो घ्यो साला दा लगदा हवन लेई, पूजा लेई। पूजा नहीं ब्राह्मण करग ते ब्राह्मण मारे खत्म होई जाग। और अपना एह् निजम ऐ, और अपना स्वाद ऐ, अपना मजा ऐ, अपना आनंद ऐ। एह्दा आनंद गै बक्खरा, एह्दा मजा गै बक्खरा महाराज। पूजा दा कोई अलग मजा ऐ। इन्ना मजा आंदा, इन्ना मजा आंदा कि मन नहीं करदा घरा निकलने। साढ़े घरें च मन नहीं लग्गा ते बंदा पूजा करन बेही जाए। मी ते आखना, जिस दिन मेरे कोल बेह्ला दिन होंदा ना, ओह् ते होंदा नहीं, जिस दिन बेह्ला दिन होंदा, उस दिन खरे 4 बजी जान, चेता भी नहीं रौंह्दा रुट्टी खाने दा। इन्ना स्वाद आवा दा होंदा पूजा दा। पूजा कुसी आखदे? पूजा ओह् होंदी जेह्ड़ी पूजा करदे बंदे गी नंद आवे, समझ लैना पूजा स्हेई होआ दी ऐ। जिस पूजा बिच मन गै नहीं लग्गा दा, समझ लैना मन पूजा गलत होआ दी ऐ। पूजा भी गुरु महाराज दसदे न करना। पूजा भी गुरुएं कोलों सिक्खी जंदी ऐ। ओह् पूजा साढ़े रणपत दाता देव करदे, ठौकरें। अज्ज ओह् ठौकर तुस मेरे कोल दिक्खी सकदे, इक कोलू इक बधिया था, जेह्ड़े खुद मैं मुक्तिनाथ दा लेआंदे। मुक्तिनाथ गै सालीग्राम मिलदे न, होर कुतै नहीं मिलदे, गंडकी नदी। एह् कि'यां बने कृष्ण सालीग्राम? सुनो, सालीग्राम दी पूजा सब तों सनातन धर्म च श्रेष्ठ पूजा। कुतै दिक्खेओ, सालीग्राम दे दर्शन करेओ, मजा आई जाना, आनंद आई जाना। जिसलै मैं पूजा करना, लोक गड्डियां लेइयै दिक्खन औंदे न पूजा, स्पैशल चरणामृत लैन औंदे न। पूजा ऐसी करो, जिसलै तुसें पूजा दा नंद आन लगी पेआ, तुस दुखी रेही गै नहीं सकदे। पूजा छोड़ी ओड़ी असें लोकें ने, एह्दे कन्नै परेशान होई गेआ। पूजा इक भक्ति ऐ, लिखे दा नहीं है भागवत च, "श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम।" एह्दी अर्चन भक्ति ऐ पूजा। नमें भक्तियें च जेह्ड़ी अर्चन भक्ति ऐ, इ'यै सालीग्राम दी पूजा। नौ भक्ति च इक भक्ति सालीग्राम दी पूजा। सालीग्राम कि'यां बनी गे कृष्ण? मैं तुसेंगी सना रहा हा कि इक समें तुलसी ने श्राप देई ओड़ेआ भगवान गी कि जा तू पत्थर होई जा। तुलसी दे श्राप कन्नै नारायण सालीग्राम। और एह् जेह्ड़े सालीग्राम न, कुसै ने बनाए दे निं ऐ। मैं मुक्तिनाथ गेआ, महाराज जी आपूं बने दे होंदे। गंडकी नदी च आपूं कीड़ा ओह्दे बिच शंख चक्कर गदा पद्म बनांदा। उस नदी च कीड़ा जेह्ड़ा उ'नें पत्थरें गी घड़ी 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 भगवान दे चिन्ह बनांदा। दिक्खो कि'यां बनेआ ओह् कि तुलसी दे घर आह्ले दा नाम हा शंखचूड़। शंखचूड़ राक्षस। तुलसी गी गै वृंदा आखेआ। तुलसी पतिव्रता स्त्री। हून दिक्खो भगवान कि'यां सालीग्राम बनदा। आखदे इक दिन तुलसी जेह्ड़ी एह् तपस्या करने लेई बद्रीनाथ उठी, ब्याह करने वास्तै। ते मैं भगवान कन्नै ब्याह करना। भगवान कन्नै ब्याह करने लेई इस तुलसी ने बद्रीनाथ घोर तपस्या की। तपस्या करदे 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 शरीर सुक्की आया। पर तपस्या कैह्दे लेई करा दी ही? ब्याह करने वास्तै। उद्धरा जित्थे बेहियै तपस्या करा दी ही ना बद्रीनाथ, उत्थे गणेश भगवान आए फिरदे फिरदे। शिव जी दे पुत्तर, गौरा दे पुत्तर गणेश तीर्थ यात्रा करा दे हे गणेश भगवान। जिसलै बद्रीनाथ दे दर्शन करन गे गणेश, जेह्ड़ा बद्रीनाथ ना, एह् सतयुग दा तीर्थ ऐ। रामेश्वरम जेह्ड़ा, चार गै साढ़े धाम न, बद्रीनाथ धाम सतयुग दा धाम ऐ। रामेश्वरम त्रेता युग दा धाम राम जी ने बनाया। द्वारका द्वापर दा धाम, चार गै धाम न जेह्ड़ा द्वारकाधीश ने बनाया। ते कलयुग दा धाम आई गेआ जगन्नाथपुरी। बोलो जगन्नाथ भगवान। इ'यै चार धाम न। तुलसी तपस्या करा दी ही ब्याह वास्ते, उद्धरा गणेश बद्रीनाथ दे दर्शन करन चली गे। जिसलै गणेश गी तुलसी ने दिक्खेआ ना, ते तुलसी तपस्या छोड़ियै गणेश गी आखा दी, "मेरे कन्नै ब्याह कर।" गणेश भगवान आखन लगे, "मैं अपने मां प्यो गी पुच्छे बगैर ब्याह नहीं करी सकदा, क्योंकि मैं भारत देश दा रौह्ने आह्ला। भारत देश दे जेह्ड़े बच्चे होंदे, ओह् माता पिता दी आज्ञा बगैर ब्याह नहीं करदे। मैं शिवजी दा पुत्तर आं, पार्वती दा पुत्तर आं। जे मैं अपने माता पिता ने मिगी तीर्थ करन भेजे दा ऐ, जे मैं माता पिता गी पुच्छे बगैर तेरे कन्नै ब्याह करङ, ते मेरे मां प्यो गी कलंक लग्गी जाग।" गणेश ने आखेआ। ते कन्नै मैं तीर्थ यात्रा उप्पर आए दा, मैं कोई ब्याह करन थोड़े आया। जिसलै गणेश ने ना करी ओड़ी तुलसी गी, ते तुलसी ने गणेश गी श्राप देई ओड़ेआ। केह् श्राप दित्ता? "जा, तेरा इक ब्याह नहीं होग, तेरे दो ब्याह होंगे। तू मेरे कन्नै ब्याह नहीं करा दा, तेरे दो ब्याह होंगे। बाकी तुगी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ गणेश, गणेश सोह्ना बड़ा, गौरा दा पुत्तर है ना, बड़ा गै, कृष्ण गै गणेश बने।" पार्वती माता ने हजारां साल तपस्या कृष्ण भगवान दी कीती। इक दिन कृष्ण भगवान पार्वती दी तपस्या पर खुश होए, कोई वरदान मंग, तो पार्वती ने आखेआ, "महाराज जी, थुआड़े आंग लेखा मेरे घर पुत्तर होना चाहिदा।" कन्हैया ने आखेआ, "मेरे आंग लेखा ते मियें आं, चल मियें तेरे घर पुत्तर बनी आं।" ओह् कृष्ण गै गणेश बने। ते गणेश सोह्ना बड़ा, सुंदर बड़ा। तुलसी ने श्राप देई ओड़ेआ, "तुगी सुंदरता दा अभिमान ऐ, जा तुगी हाथिया दा मूंह लग्गी जा। तू सैल बड़ा ना, तुगी सुंदरता दा अभिमान ऐ, इक ते तेरे दो ब्याह होङन, दूआ तेरा मूंह जेह्ड़ा ओह् हाथिया दा लग्गी जा।" जिसलै गणेश गी श्राप देई ओड़ेआ तुलसी ने, ते गणेश ने सोचेआ, "इन्नै श्राप देई ओड़ेआ, मेरा कसूर बी कोई नहीं।" उस्सा मौके गणेश ने बी तुलसी गी श्राप देई ओड़ेआ, "जा, मैं तुगी श्राप दिन्ना, तुगी बी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ, तेरा ब्याह कुसा राक्षस कन्नै होग, कुसा देवता कन्नै नहीं होग, ते राक्षसा कन्नै तेरा ब्याह होग। दूआ तुगी मैं श्राप दिन्ना, अज्ज दे बाद च जेह्ड़े लोक, इक तुगी पौधा बनने पौग। जेह्ड़े लोक तुलसी गणेश उप्पर चढ़ाङन, उ'नें लोकें दे पुन्न खत्म होई जाङन।" गणेश भगवान ने, जेह्ड़े लोक तुलसी दा पत्ता, तुलसी दा दल मेरे उप्पर चढ़ाङन, उं'दे पुन्न समाप्त होई जाङन। इस करियै गणेश भगवान दे उप्पर तुलसी नहीं चढ़दी। एह् गणेश ने श्राप दित्ता। एह् शास्त्र दियां गल्लां न। ते जिसलै अस अपनी मन मत कन्नै पूजा करगे, होई सकदा पुन्न गै साढ़ा पाप बनी जाए। केईं बारी अस करा दे पुन्न होन्ने आं, होआ दा पाप होंदा। तां करियै लोक आखदे शास्त्र दी गल्ल मन्नियै चलना। शास्त्र गी पुच्छे बगैरा कोई कम्म नहीं करना। शास्त्र गी। गणेश पर तुलसी नहीं चढ़दी, तुलसी चढ़दी सालिग्राम। गणेश उप्पर चढ़दियां दुर्बां, हरी हरियां दुर्बां। जेह्ड़े लोक दुर्बां मेरे उप्पर चढ़ाङन हरी हरियां, उ'नें लोकें दे घर बी हरे भरे रौह्ङन। दुर्ब गणेश गी बड़ी प्यारी। इक साधु ही, ऋषि ही, ते ओह् दुर्बें कन्नै गणेश दा पूजन करदा हा। ओह्दी घर आह्ली आखन लगी, "तूं सारी दिन केह् करदा रौह्ना होन्ना? दुर्बें दे हार पांदा रौह्ना होन्ना गणेश गी, तुगी होर कोई कम्म निं ऐ? केह् रक्खे दा इ'नें दुर्बें च?" उन्नै आखेआ, "केह् रक्खे दा इ'नें दुर्बें च?" उन्नै गणेश उप्पर चढ़ी दी इक दुर्ब घर आह्ली गी दित्ती। उन्नै आखेआ, "लै दुर्ब ते इंद्र कोल जा स्वर्गा च, उसी आखेआ, गणेश उप्पर चढ़ी दी दुर्ब मेरे पति ने मिगी दित्ती ऐ, एह्दे बदले तूं मिगी केह् देगा? सारें कोलू बड्डा राजा ते इंद्र गै ना, ओह्दे कोल जा, तुगी पता लग्गे कि गणेश उप्पर चढ़ी दी दुर्ब दा मुल्ल किन्ना।" जिसलै ओह् ऋषि पत्नी गेई इंद्र कोल स्वर्ग दे विच, ते इंद्र ने जिसलै दिक्खेआ ब्राह्मण पत्नी आई, ऋषि पत्नी आई, इंद्र दौड़दा आया, आखन लगा, "माता जी, दस्सो, मैं केह् सेवा करां?" उन्नै आखेआ, "सेवा निं, एह् मेरा पति इ'नें दुर्बें कन्नै रोज गणेश दा पूजन करदा, इक दुर्ब उ'नें गणेश उप्परा चढ़ी दी मिगी दित्ती ऐ कि इंद्र कोल जा, पुच्छी आ कि एह्दे बदले मिगी केह् देगा तूं?" इंद्र ने हत्थ जोड़ी आखेआ, "माता, मैं सब तों बड्डा राजा आं।" इंद्र जेह्ड़ा सब तों बड्डा राजा होंदा ऐ, इस दुर्बा दे बदले इस अमरावती विच कोई चीज ऐसी है नहीं कि जेह्ड़ी मी ओह्दी बराबरी करी सके। कल्प वृक्ष भी है नहीं, कामधेनु भी है नहीं। जेह्ड़ी गणेश उप्पर चढ़ी दी दुर्ब ऐ, ओह्दे बराबर मेरी इंद्रपुरी कुछ भी नहीं। फिर उसी पता लगा कि दुर्बां चढ़ाने दा केह् फायदा है। ते बड़ा फायदा, पर असेंगी चाहिदे होंदे यकदम नोट, ओह् निं लभदे। फायदा एह्दा मिलदा थोह्ड़ा टैम कन्नै, मिलदा बड़ा बड़ा। मन चित्त लाइयै लग्गी रवो। आस्ता आस्ता इक दिन देवता दया करग, तरस करग, पूरा गै सफाया करी देग। तो मैं सना रहा हा, उस समय तुलसी ने गणेश गी श्राप देई ओड़ेआ, गणेश ने तुलसी गी श्राप देई ओड़ेआ। गणेश ने आखेआ, "जा, तेरा राक्षस कन्नै ब्याह होग।" ओह् तुलसी दा ब्याह शंखचूड़ राक्षस कन्नै होआ। हुन तुलसी जेह्ड़ी ऐ पतिव्रता, इक नंबर दी पतिव्रता। उसी वरदान ही कि जिन्ना चिर तेरा पतिव्रता धर्म कायम ऐ, इन्ना चिर तुगी कोई देवी देवता नहीं जित्ती सकदा, ना ब्रह्मा जित्ती सकदा, ना विष्णु, ना शंकर बाबा। कोई देवी देवता नहीं तुगी जित्ती सकदा जिन्ने ताड़ी तू पतिव्रता रह। ओह् शंखचूड़ गलत प्रयोग कर लेई। शंखचूड़ ने देवते कोलू स्वर्ग खोही लेआ, देवते स्वर्ग च कड्ढी ओड़े, ब्राह्मणें दियां अग्नियां बुज्झी, हवन बंद होई गे, यज्ञ बंद होई गे, कथां बंद होई गेइयां, सत्संग बंद होई गे, राक्षसें दा कम्म होंदा, हाहाकार मची गेई। सारे देवता कट्ठे होइयै भगवान कोल आए, "महाराज जी, सानू इन्नै स्वर्ग चों बाहर कड्ढी ओड़े दा, इसी मारो ते सानू स्वर्ग वापस कराओ।" विष्णु भगवान आखन लगे, "भई, इसी इन्ना चिर कोई नहीं मारी सकदा जिन्ने ताड़ी एह्दी पत्नी पतिव्रता ऐ। पैह्ले एह्दी पत्नी दा पतिव्रता धर्म खंडत होग ते फिर एह् मौत।" ते कन्नै एह्दी मौत जेह्ड़ी ओह् शिव जी दी त्रिशूला कन्नै होनी। भगवान विष्णु ने सारे देवते कट्ठे होइयै शंकर भगवान कोल गे, आखन लगे, "भोले बाबा, समाधि छोड़ो ते दुनिया पर हाहाकार मचे दा ऐ, इस मौके तुस शंखचूड़ कन्नै युद्ध करो।" ते शिव जी ने आखेआ, "महाराज जी, इन्नै ते मरना गै नहीं ऐ, क्योंकि इसी वरदान ऐ कि तेरी पत्नी पतिव्रता रौह्ग ते तेरी मृत्यु नहीं होग। उत्थै मेरी त्रिशूल केह् करग ते थुआड़ा सुदर्शन चक्र केह् करग?" विष्णु भगवान ने आखेआ, "ओह् कम्म मेरा ऐ, क्योंकि मेरा नां छलबलिया, मेरे बल छलिए मोहन दा भेत किसे ना पाया।" घनश्याम बेचारा गांदा। भगवान ने आखेआ, "मी एह्दी पत्नी दा पतिव्रता धर्म नष्ट करना, ते तुस सारे देवता एह्दे कन्नै युद्ध करो।" सारे देवता शिव जी दे आल होई गे ते शंखचूड़ कन्नै युद्ध शुरू होई गेआ। विष्णु भगवान ने छल बल कन्नै ओह्दे पति दा रूप बनाया, शंखचूड़ दा रूप बनाया। नारायण शंखचूड़ बनियै जिसलै वृंदा दे घर गे, तुलसी दे घर गे, तुलसी बेचारी धोखा खाई गेई, सोचन लगी, "मेरा पति युद्ध च गेदा है ते वापस आई गेआ।" पर ओह् पति नहीं, ओह् भगवान विष्णु। उन्न विष्णु भगवान दा हत्थ फड़ेआ, तुलसी ने हत्थ फड़ियै जि'यां अंदर लेन लगी ना, ते ओह्दा पतिव्रता धर्म जेह्ड़ा ओह् नष्ट होई गेआ। पतिव्रता दा निजम ऐ कि जिसलै ओह् पर पुरुष गी स्पर्श करी लै ते ओह्दा निजम टुट्टी जंदा। जि'यां उन्न भगवान गी अपने कक्ष दे विच लेता, उद्धरा शिव जी ने त्रिशूल छोड़ी ते शंखचूड़ दा सिर डुआया। शंखचूड़ दा सिर जेह्ड़ा ओह् आन तुलसी दी गोदी च पेआ। जिसलै तुलसी दी गोदी विच ओह्दे घर आह्ले दा सिर पेआ, शिव जी ने त्रिशूला कन्नै डुआया, ते तुलसी सोचा दी, "एह् मेरे पति दा सिर ते एह् कु'न ऐ बैठे दा बिस्तरे उप्पर मेरे कन्नै? एह् कु'न आई गेआ जिन्नै मेरे पति दा रूप बनाया?" तुलसी गी क्रोध आई गेआ। उन्नै आखेआ, "सच दस, तू कु'न आ जिन्नै मेरा पतिव्रता धर्म नष्ट कीता? नेईं ते में तुगी भस्म करी ओड़ङ।" उस्सै मौके उस शंखचूड़ दे विचों शंख चक्र गदाधारी भगवान नारायण प्रकट होए। बोलो लक्ष्मी नारायण भगवान। भगवान विष्णु प्रकट होई। आखन लगे, "देवी, मैं।" उन्न आखेआ, "प्रभु, तुस सनातन धर्म दे मूल ओ, थुआड़े उप्पर सनातन धर्म टिके दा ऐ। जड़ तुस ओ विष्णु नारायण कृष्ण, तुसें इक नारी दा पतिव्रत धर्म नष्ट कीता, ओह्दा पति मरवाया, थुआड़ा बड़ा पसान हिरदे ऐ।" पसान आखदे पत्थर गी। "जा, में तुसें गी श्राप दिन्नी आं कृष्ण, अज्ज दे बाद च तू पत्थर होई जा।" उन्न आखेआ तुलसी ने, "अज्ज दे बाद च तू पत्थर होई, पसान होई जा।" भगवान हसदे हसदे आखन लगे, "देवी, मी इ'यां बी कोई लीला करनी ही, क्योंकि मेरे भगतें पूजा करने गी मेरा कोई है नहीं बगरे, इस करियै मी चांह्दा हा कि अपने भगतें गी कोई ऐसा बगरे देआं जेह्दे कन्नै ओह् मेरी पूजा करन ते उं'दा कल्याण होवे। जा देवी, अज्ज दे बाद च मैं सालीग्राम बनी जांग, पत्थर बनी जांग।" कृष्ण गै ओह् सालीग्राम बनी जांग। आखन लगी, "प्रभु, इक गल्ल दस्सो, हून तुसें मेरा पति मारी ओड़ेआ, मी विधवा होई, मी कोह्दे स्हारे रौह्ना? जां तुस मेरे पति बनो ते जां मेरा पति जींदा करो।" भगवान ने आखेआ, "अज्ज मी जे तेरा पति जींदा कीता ना, ते कल सारें गै औना, औन लगी पौना मेरे कोल। मी कोह्दा कोह्दा जींदा करां, कानून बनाए दा खत्म होई जाना। पर जा, तुगी मी वचन दिन्ना, अज्ज दे बाद च मैं सालीग्राम होंग ते तू तुलसी होगी, तेरा मेरा लोक कत्ते म्हीने दी कादसी आह्ले दिन ब्याह करवा कर।" होंदा निं कत्ते म्हीने तुलसी सालीग्राम? मता साधु। तेरा मेरा ब्याह होआ करग बड़े धूमधाम कन्नै। ओह् कृष्ण गै सालीग्राम बनी गेआ ते तुलसी बनी गेई पौधा। भगवान विष्णु ने आखेआ, "जा देवी, वरदान तुगी देन लगा हूं। लक्ष्मी ते मेरे चरणें च होग, पर मी तेरे कन्नै धोखा कीता ऐ, तू मेरे सिरा पर होआ कर। लक्ष्मी कोल बी उप्पर तेरी जगह हो। लक्ष्मी मेरे पैरें च होंदी, तू मेरे सिरा पर होगी। इस करियै जिन्ने धोड़ी तुलसी सालीग्राम दे उप्पर नहीं चढ़ाओ, इन्ने धोड़ी भगवान पूजा स्वीकार गै नहीं करदे।" बोलो तुलसी सालीग्राम भगवान। तुलसी गी सालीग्राम कोलों अलग कीता गै नहीं जंदा। हैं? वाह, वाह। तुसें घड़ी बी नेईं कोई रक्खी दी। ओह् इक कोई परानी जेही घड़ी दे सामनै लाई ओड़ो। स्हाब ला, बोलो ते सेही भी 6 बज्जी 10। कल को इक घड़ी लाई ओड़ो इत्थै सामनै, जेह्दे कन्नै मिगी पता लगदा, क्योंकि में 5 बजे दे अग्गें नेईं जाना, पर गलती थुआढ़ी, मेरी गलती है नहीं, माफ करेओ मिगी, मी थोड़ा टैम लेई गेआ मता। मी अजें इद्धर सूरज धुप्प दिक्खी आ दा हा। मिगी अजें धुप्प लब्भा दी ही, जे नेईं मी बोलदा ते फिर तारे चढ़ी जंदे ते फिर पता लगदा। नारायण, माफ करेओ। कल्ला कोला इक घड़ी इत्थै सामनै लाई ओड़ो। मी कथें च जन्ना, लोकें घड़ी सामनै रक्खी दी होंदी, क्योंकि कथा दा इन्ना सुआद ऐ ना। जिन्ना चिर मैं कथा च होना बैठे दा, इन्ना चिर मैं भगवान दी गोदी च बैठे दा होना। सच मैं आखना, कथा जेहा स्वर्ग कोई नहीं है, कथा जेहा सुख कोई नहीं है। तां भगवान ने आखे दा, "संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ।" सच मी तुसें आखा ना, इ'यै समां ही जेह्ड़ा कथा विच लगदा ते भगवान दे घर लगदा ही। जिसलै कथा परा उतरना ते फिर डंगरें दी गल्लां करने पौन। उन्न गौ खरीदी ते उन्न मेही खरीदी, ओह् भैड़ा ते ओह् चंगा, बस फिर उ'ऐ स्हाब। इस करियै मी तुसें तां आखा ना, तो माफ करी ओड़ेओ मिगी, क्योंकि मैं थोड़ा टैम मता लेई गेआ। कल कोई इक घड़ी जरूर सामनै लाई ओड़ेओ। कुसै दे घर होग ना फालतू, ज्यादा दिन नहीं, 3 दिन जेह्ड़े बचे न उं'दे लेई, क्योंकि मिगी टैम लभदा र'वै, नेईं ते ऐसा नहीं होऐ तुस गालां कढदे र'वो ते मी अपना लुच्च सेकदा र'वां। स्हेई नहीं आखेआ। नारायण। अज्ज कथा गी इत्थै विराम। अज्ज तीसरे दिन दी कथा होई ऐ, बड़ी सैल कथा हा। सालीग्राम कृष्ण भगवान दी कथा चला दी, सुंदर कथा। इस करियै भगवान बनियै सालीग्राम, तुलसी बनियै पौधा, वृंदा, ओह् वृंदावन तां आखेआ। कालेआ, तूं बी नहीं सनाया कोई। लैओ भाई, काला आखा, दादे ने चेता भुलाई ओड़ेआ। हैं? अज्ज इत्थै दाते दी महिमा होनी। सुनो भाई, दाते देव दी अज्ज इत्थै महिमा होनी ऐ। सामी मौके नाथ औने न। दाते दी कथा भी इक अमर कथा महाराज। दाते दी कथा दा भी स्वाद ऐ। इक दिन तुसें में दाते दी ये कथा सनानी, परसों सनाना। दाते दी कथा, बड़ा मजा आंदा दाते दी कथा दा। ते अज्ज सामी इत्थै असें नाथें कोल दाते दी कथा सुननी। परसों तुसें में दाते दी कथा सनानी ऐ। दाता केह् चीज ऐ, दाता किन्नी बड्डी हस्ती ही, दाते दी केह् महिमा महाराज। क्यों कि दाते दी कथा कृष्ण दी कथा आंगर लेखा बड़ा गै नंद ऐ। तो अज्ज सामी असें, पिछली बारी असें महिमा दाते दी इत्थै लानी ही, पिछली बारी थोड़ा म्हौल खराब होई गेआ, गोलाबारी चला दी ही, इस करियै नेईं होई सकी। दाते दा स्थान ऐ, दाते दी महिमा गानी चाहिदी। तो इस करियै सामी 8 बजे कोलियै ते 9 जां 10 बजे धोड़ी घैंटा डेढ़ हारा दाते दी महिमा सुनगे ते फिर अपने घरा गी जागे। तुसें बी सारें आई जाना, नाथें कोलू दाते दी कथा सुनगे, कन्नै नजारा लैगे, नंद लैगे, कन्नै दाते दे जेह्ड़े चेले न, ओह् हाजरी देगन। जिसलै ओह् हाजरी देगन ते समझी लैओ कि दाते दे दर्शन होई गे। तो इस करियै सामी अज्ज 8 तो 10 दाते दी महिमा, तुसें कम्म काज मुकाइयै ते सवेला आई जाना, सवेला दाते दी महिमा जेह्ड़ी ओह् शुरू करी देगे। क्यों? दाते दे दरबार च हाजरी जरूर देनी, क्योंकि थुआढ़ा ओह् पिता ऐ। त्वमेव माता च पिता त्वमेव। तो अज्ज दाते दी कथा असें इत्थै सुननी ऐ नाथें कोलों, कन्नै चौकियां होङन। मैं बी इत्थै बेहियै दाते दा आशीर्वाद लैङ, क्योंकि दाते कोलों बड्डा कोई नहीं ऐ, अस ओह्दे बच्चे आं महाराज जी। असें निं ओह्दे दरबार च सुननी।" उसलै उन्नै आखेआ हा ना अबदो गी, "अबदो, जा मेरे परिवार गी मेरी कथा सना करेआं। जिसलै मेरा परिवार मेरी कथा सुनग ते ओह् सुखी होई जाग। ते अज्ज तुसें आई जाना 8 तो 10 दाते दी महिमा गाने सुनने वास्ते।" हून आओ, इक भजन साढ़े संजू शास्त्री होर आए न। रुट्टी ते इत्थै बनी दी ऐ, दाते देव ने बनाई दी ऐ, तुसें घर ते बनानी। जेह्ड़े घर न, उ'नेंगी बी टैलीफोन करी ओड़ना कि आओ, प्रसाद खाई आओ, क्योंकि दाते देव दा लंगर चला दा, प्रसाद बड़ा सैल बने दा ऐ। तुसें इत्थै लंगर खाइयै जाना, मजे कन्नै नंद लैना इत्थै। साढ़े हून संजू शास्त्री आए न, इं'दी कथा बैठी दी ऐ मजूए ते कन्नै भाने चक्क ग्रां, नेईं ते इ'नें बी इत्थै गै होना हा पिछली बारी बेचारे। हून इं'दी कथा भाने चक्क बेही गेदी ऐ, ते उत्थूं दा मकाइयै आई गे न ते आखा दे गा दे आं स्हाब दा। ओह् आरती करियै बी I गे। तो इस करियै मी स्हाब लाया, ओह् लोक कम्मा काजा न, तुस सारे बेह्ले ओ, तां गै बैठे ओ, की बैठे ओ? जे तुस बी कम्मा काजा आह्ले होंदे ते तुस बी। तो आओ, मिगी बड़ी शैल गल्ल इक खनूरा दी चेता आंदी। खनूर इक बंदे गी में आखेआ, "यार, तूं कथा च निं आंदा।" आखन लगा, "तूं बी बेह्ला ते जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी बेह्ले।" ऐसी सड़ी दी गल्ल कीती उन्नै, मेरा ढिड्ड फूकी गेआ। हे भगवान! में आखेआ, "यार, सारे लोक कथा च आंदे, तूं की निं आंदा?" आखन लगा, "तूं बी नकम्मा ते जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी नकम्मे।" मी 500 रपेआ रोज कमाना, मी कोई बेह्ला निं ऐ, ते मी चुप करियै नेड़ा होइयै ते घरै गी चली गेआ। बेइज्जती कराई लेई, होर केह् करना? तो इस करियै आओ, साथी होर इक भजन सनांदे न। ओह्दे बाद च आरती करने आं। कोई गल्ल निं, टैम अपना, लंगर बने दा इत्थै खाइयै। जय श्री राम। 8 बजे आई जाएओ दाते दी कथा सुनने। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, श्री दाता देव भगवान की जय, संत भगवान की जय। चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रोम हले वालेआ, कत्तन नूं दे गया रोम। मना चल वृंदावन चलिए। मना चल, ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ जित्थे बसदे ने श्याम प्यारे, जित्थे बसदे श्याम प्यारे, जित्थे बसदे श्याम प्यारे, जित्थे बसदे श्याम प्यारे। मना चल, मना चल, मना चल, मना चल, सभी परिवार सदस्य। यमुना पे ठाठां मारदी, जित्थे यमुना पे ठाठां मारदी, जित्थे यमुना पे ठाठां मारदी, जित्थे यमुना पे ठाठां मारदी। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ, गवां चुगदियां हरा हरा घाऽ, ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ, गवां चुगदियां हरा हरा घाऽ। मना चल, मना चल, मना चल, मना चल, चल। राम दे, जिथे अनवल सतसंग राम दे, ओ जिथे सतगुरु सतसंग राम दे, जिथे सतगुरु सतसंग राम दे। ओ दूरी मन नूं वास्तव थां, दूरी मन नूं वास्तव थां, ओ मना रच रच बोल तेरा, मना रच रच बोल तेरा। मना चल, मना चल, मना चल, पावन चले, मना चल, पावन चले, मना चल, पावन चले। संत समाधियां राम दे, संत समाधियां राम दे, संत समाधियां राम दे, संत समाधियां राम दे। ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम, नाले जपदे किशोरी जी दा नाम, ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम, नाले जपदे श्री राधा जी दा नाम। मना चल, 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 पावन चले, चल, पावन चले, चल, पावन चले। राधा कृष्ण दे, राधा कृष्ण दे, राधा कृष्ण दे, राधा कृष्ण दे। रेशम डोरा, रेशम डोरा, मना मन नूं मस्त बना, मना मन नूं मस्त बना। मना चल, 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 प्यार कदे टुटे ना सोहणिया, तेरा मेरा प्यार कदे टुटे ना सोहणिया, तेरा मेरा प्यार कदे टुटे ना सोहणिया, तेरा मेरा प्यार कदे टुटे ना सोहणिया। जे रुस्सी जाए तू ना रुस्सी मेरे सोहणिया, जे रुस्सी जाए तू ना रुस्सी मेरे सोहणिया, जे रुस्सी जाए तू ना रुस्सी मेरे सोहणिया, जे रुस्सी जाए तू ना रुस्सी मेरे सोहणिया। ओ तेरा मेरा, तेरा मेरा, तेरा मेरा प्यार कदे टुटे ना सोहणिया, तेरा मेरा प्यार कदे टुटे ना सोहणिया। बड़ी लगन ऐ। अपने नांऽ दी इक ताड़ी मारी ओड़ो, अपने नांऽ दी। दिक्खो, अपने नांऽ दी किन्नी शैल ताड़ी मारी। इक ताड़ी दादे देव दे नांऽ दी मारी। जय राम। तुसें वाकया लगना भाई। ओह् होर म्हीने ते पिंडे च जन्ना, जिसलै 4 बजे ते लोक इ'यां इ'यां करन लगी पौंदे। पर तुसें परवाह नहीं, तुस बी मलंग होई गेदे ओ भाई। तो मी तां सना दा हा, कल मी थोड़ी जेही माफी मंगनी ऐ थुआढ़े कोलों। कल मैं इ'नें शास्त्री होरें गी भेजना अपनी जगह। कल 3 तरीक ऐ ना, 3 तरीक साढ़े आश्रम सत्संग होंदा, बड़ी बड़ी दूरा संगतां आंदियां, पंजाब, कठुए दा। हर म्हीने दी 3 तरीक। कल मैं थुआढ़े कोल छुट्टी लैनी ऐ, मेरी जगह शास्त्री होर आङन, बड़े सुंदर कथा करदे न। परसों इंदी कथा पठानकोट मुक्की ऐ, कल्ला दे बेही गेदे न मजूए भाने च। तो कल मैं सिर्फ थुआढ़े कोल छुट्टी लैनी ऐ, परसों फिर तुसें मैं दादे दी कथा सनांग। कल मैं अपनी जगह इ'नेंगी भेजनी, इंदी जगह देवी होरें गी भेजनी, ठीक ऐ ना? तो बड़ी सुंदर कथा करदे न। कल मैं अपने डेरे हाजरी लानी ऐ, 3 तरीक, यानी कि कैली कि दूरा दूरा दुनिया आई दी होंदी ऐ, जे उ'नेंगी नेईं मिलो ते फिर उं'दा मन दुखी होंदा। तो इस करियै कल शास्त्री होर तुसेंगी सोह्ने सोह्ने भजन सनाङन, शैल भगवान दी कथा सनाङन। तो कल देवी होर इंदी जगह जाङन, परसों फिर तुसें बी दादे दी महिमा सनांग। अज्ज 8 बजे आइयै दादे दी महिमा होनी ऐ। हे गिरधर तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, बिहारी तेरी आरती गाऊं, बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, बिहारी बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, बिहारी बंसी मेरो मन मोहे, बिहारी बंसी मेरो मन मोहे। कृष्ण दी बंसी चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं तुम्हें संग में सोहै वृषभानु दुलारी, संग में सोहै वृषभानु दुलारी। ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन्हें चरणों को गुणगान गाऊं, राधे बिहारी। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो, निवास सदा।